محترم دوستو، مفتی سید مبشر رضا قادری منتظم اللہ ختم نبوت فورم آپ کی خدمت میں حاضر ہے، اور ابھی ہم براڈ کر رہے ہیں مرزا جونیئر جیلمی اور مرزا سینئر غلام قادیانی کے عقائد اور نظریات کے اوپر۔ سادہ محترم السلام علیکم۔ وعلیکم السلام ورحمۃ اللہ۔ سادہ محترم تسی اس براڈ تو آئے ہو تے سوشل کوئس انہوں نے جا کے جفا پا کے بہ گئے انہوں نے سیر خان اتنے نا پیغام دیو جا کے کہ بھائی میری براڈ سے آ جاؤ، وہ سب نو پیغام دیو۔ چلو ٹھیک ہے، میں دے کے ہونا۔ کال کر سکتے ہیں جناب آپ۔ جی جناب، السلام علیکم۔ وعلیکم السلام۔ جی کیا حال چال ہے بشر بھائی؟ کیا حال چال ہے؟ ٹھیک ٹھاک؟ جی الحمدللہ۔ کیا نام ہے آپ کا؟ بشر بھائی میرا نام ہے عدیل۔ عدیل؟ جی عدیل صاحب۔ جی سر ٹھیک ٹھاک الحمدللہ۔ سر 1 بائی 1 کویسچن کرتے رہا گا تو 1 بائی 1 کویسچن سنتا بھی رہا گا تھوڑا، ٹھیک ہے جی؟ نہیں سر، ابھی تو سر تسی کرو، پہلے تسی کرو، جواب بھی انشاءاللہ میں دیاں گا تانوں، ٹھیک ہے؟ اچھا سوال تے یہ ہے سر کہ کال تو ایک منٹ، کال تو اتارن تو پہلے نا مینوں دس کے اتارو، کیونکہ تسی ادھروں بھی ادھر آئے ہو نا، تو اتنے میں غالباً تہاڈے گلاں باتاں سننا 1 گھنٹہ پورا میں تہاڈا ویٹ کیتا سی۔ تسی گل کرو، پھر میں پہلے اپنا پھر موضوع رکھنا، تسی پہلے گل کمپلیٹ کرو۔ ایسا ہے کہ ہم پہلے گفتگو کا ایک موضوع متعین کر لیتے ہیں اور اس کے اوپر پھر گفتگو کرتے ہیں۔ 2 منٹ آپ کریں گے، 2 منٹ میں، کیا آپ کو قبول ہے؟ جی بالکل بالکل۔ اچھا موضوع میں دوں کہ آپ دیں گے؟ آپ دیں موضوع۔ موضوع یہ ہے کہ جناب مرزا جونیئر جیلمی کے جتنے عقائد و نظریات ہیں یہ مرزا سینئر غلام قادیانی والے ہیں، ٹھیک ہے؟ کیا آپ کو یہ موضوع قبول ہے؟ نہیں سر، ہم نے دیکھا نہیں، ہم نے سنا نہیں۔ نہیں سر، ہم نے دیکھا نہیں، ہم نے سر آپ بول رہے ہیں بس سر، یہ بات سوچے کہ جو میں بول رہا ہوں وہ میں رائٹ بول رہا ہوں، یہ آپ کی رائے ہے۔ جب ہم دیکھیں گے، ہم سنیں گے، اس کو چھوڑ دیں، اس کا ایک موضوع ہے کہ وہ کہتا ہے جی انسان کو منی خدا بنا دیا جائے گا، تو منی خدا کے موضوع پر بات کریں۔ یہ بھی ہم نے نہیں سنا، اگر ہم نے اس کو جی سنائیں سر۔ چلو یہ موضوع قبول ہے آپ کو؟ آپ سنائیں تو ہم پھر دیکھتے ہیں۔ پہلے وہی تو میں کہہ رہا ہوں، دیکھیں ہم دونوں بھائی یہاں ایک موضوع پہ بات کرتے ہیں، 2 منٹ پھر آپ کے پاس ہوں گے، 2 منٹ میرے پاس ہوں گے، یہ ایک طریقہ کار ہے نا کوئی گفتگو کا۔ جی موضوع قبول ہے؟ جی قبول ہے۔ میں لکھ لیتا ہوں نا یار، ایک طریقہ کار بھی تو ہونا۔ دیکھیں موضوع ہے جی منی گاڈ، ٹھیک ہو؟ اب اس کا طریقہ کار یہ ہوگا کہ 2 منٹ آپ گفتگو کریں گے، 2 منٹ میں کروں گا، ٹھیک ہے نا؟ یہ ہمارا میرے اور آپ میں یہ چیز طے پا گئی ہے۔ چلیں ٹھیک ہے سر۔ پہلے تو مرزا جونیئر جیلمی کی سٹیٹمنٹ سن لیں اور اس کے بعد پھر آگے کہانی شروع کرتے ہیں، ٹھیک ہے جی؟ یہ سنیے گا ذرا۔ ایک خدا جو ساری قدرتوں کا مالک ہے اور وہ اکیلا اور یکتا ہے، وہ آپ کو یہ آفر دیتا ہے کہ صرف یہ 60 سال کی زندگی مجھے دے دو، تو میں بھی ایک منی خدا بنا دوں گا، تو میں بھی ایک منی خدا بنا دوں گا، تو میں بھی ایک منی خدا بنا دوں گا، تو میں بھی ایک منی خدا بنا دوں گا۔ جو کوالٹیز گاڈ کے پاس، گاڈ کی کوالٹی کیا ہے؟ کن فیکون، جب کسی چیز کا ارادہ کرتا ہے وہ ہو جاتا ہے۔ سر بات کمپلیٹ ہو گئی۔ جنت میں جنتی کیا ہوگا؟ جب وہ ارادہ کرے گا وہ چیز کے سامنے آ جائے گی۔ اچھا، خدا کی کوالٹی اسے موت کبھی نہیں آنی۔ جنتی کو آئے گی؟ بخاری مسلم میں حدیث ہے کہ مینڈے کی شکل میں لا کے میدان محشر میں موت کو قتل کیا جائے گا۔ مسلم شریف میں حدیث ہے جنتیوں کو موت نہیں آئے گی، بوڑھے نہیں ہوں گے، 30 سال کے جوان رہیں گے، بیماری نہیں آئے گی، کوئی مشکل نہیں آئے گی، اور سب سے بڑھ کر اللہ ان سے کبھی ناراض نہیں ہوگا۔ جنت میں کوئی کام ایسا نہیں ہے
जिससे अल्लाह नाराज हो जाए। इधर तो टेंशन ही रहती है, पता नहीं ये जायज है या नाजायज है। जन्नत में जो कुछ है सब कुछ ही जायज है। उधर रूल यही है कि जो आपका दिल चाहे वो आपके लिए जायज है। जिस खुदा ने आपको इतनी बड़ी ऑफर लगाई है कि 60 साल की जिंदगी, और 60 साल की भी दिन रात भी निकाल दे, सोने के औकात भी नेट 4-5 साल आपको दे के अरबों साल की वो जिंदगी दे। तो मुस्लिम शरीफ में हदीस है कि आखिरत और दुनिया की मिसाल इस तरह है जैसे तुम समुद्र में उंगली डुबो, जो पानी लगे वो दुनिया की जिंदगी और समुद्र आखिरत। सर वो आपको एक मिनी खुदा बनाने वाला है इस हवाले से कि आपको वो सारी क्वालिटीज देगा। सर वो आपको एक मिनी खुदा बनाने वाला है इस हवाले से कि आपको वो सारी क्वालिटीज देगा। इंसान ने खुदाई का दावा क्यों किया? ये इंसान की इंस्टिंक्ट में है कि वो चाहता है कि मैं खुदा बनूं। सुन लिया आपने ये सारा? जी जी जी, मैंने सुन लिया सर। अच्छा, मैं पहले सवाल कर लेता हूँ, उसके बाद जी फिर आपके पास टाइम है 2 मिनट होंगे जी आप, जी क्योंकि पहला टाइम तो ये अभी गुजरा है वीडियो सुनाने में, जी तो अभी मैं 2 मिनट बोल लेता हूँ। ये देखिए यहाँ पे ये कह रहा है कि देखो जी, खुदा ने इंसान को ये ऑफ़र करवाई है। पहला सवाल ये है कि खुदा जो ऑफ़र करवाता है वो वही होती है, और वो वही जो है ना, वो ऑफ़रें तुरात, ज़बूर, इंजील या कुरान में मिलती हैं, या हमें वो ऑफ़र मिलती है हदीस कुदसी के अंदर। तो ये ऑफ़र जो है ना आपने साबित करनी है कि कहाँ पर है। ये सवाल नोट कर लें आप, मेरे पास भी कापी पेंसिल है तो मैं सर, भी नोट कर लूँ। आपने उधर भी आप बहुत अभी क्वेश्चन अभी मेरा टाइम है, जी देखिए टाइम हम जी जी, फिक्स ठीक कर है चुके ठीक है हैं। ठीक है ठीक जी, ठीक है, सॉरी। हाँ, आप ये कह सकते हैं जी आपका टाइम ख़त्म हो गया, अगेन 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 सॉरी। माइक म्यूट करें। ये भी हमारा और आप में ये रहेगा कि अपने वक्त में माइक म्यूट ठीक हो गया। हाँ, माइक को उस वक्त ओपन करना है कि जब टाइम ख़त्म हो जाए। घड़ी पे नज़र रखें, 2 मिनट में हुआ। अच्छा, गुजारिश ये है कि एक तो ये, दूसरी बात ये है कि मैं तुझे मिनी खुदा बना दूंगा, एक ऑफ़र और मिनी खुदा बना दूंगा, अपनी तमाम सिफात दे दूंगा। अल्लाह ये कह रहा है, ये ऑफ़र ये है कि मैं तुम्हें सारी सिफात अपनी दे दूंगा। अल्लाह की जितनी सिफात हैं सारी दे देगा। फिर कुन फ़यकून को उसने अलग से बयान किया कि कुन फ़यकून की सलाहियत भी दे देगा। फिर आखिर के अंदर वो ये बात करता है कि जनाब हर इंसान ये चाहता है कि मैं खुदा बनूं। उसकी स्ट्रिक में ये चीज़, वो इंग्लिश का एक लफ्ज़ बोल के कहता है कि उसमें शामिल है, यानी फितरत में शामिल है कि वो खुदा बनता है। तो अल्लाह ये भी चीज़ साबित करनी है कि ये कैसे है। ठीक है जी, तो अब आप गुफ्तगू कर सकते हैं। सर, पहली बात के जो आपका बीबी 38 बंदे बैठे हुए हैं आपकी ब्रॉड पे, ऐसी बात है ना? आपके क्वेश्चन का किसी को समझ ही नहीं आई कि आपने किधर से किधर छलांग लगाई, किधर से किधर आके बैठे हो, ये पता नहीं चला। सबसे पहले सर, आपने उधर भी बहुत सारे क्वेश्चन लिखे थे, मार्क किए थे, आपने उधर भी रिप्लाई नहीं दिया। उधर से भी आप वो कहते हैं कि वो इधर आके अपनी ब्रॉड पे बैठ के, ठीक है सर, बात वो करें जिसकी को कहने का मकसद किसका को वजन हो। और आपने जो बात कर रहे हैं कि मिनी खुदा ये वो खालिक है, वो खालिक है, हम मखलूक हैं। वो हम पे अताएं करता है, किसके सदके पे करता है? सर, आप मुफ्ती हैं ना। अब तो जब आप बात कर रहे थे, आप अजान हो रही थी पाकिस्तान में, उस टाइम अजान हो रही थी, आप इधर बैठे हुए थे। हमें तबलीग करो, उन लोगों में जाके करो जिन लोगों को नहीं पता। आप लोग शर फैला रहे हो इस दुनिया में, ऐसा आप जैसे लोगों को ना शर है, आपके नाम पे ये शाह लगा हुआ है ना, ये बस आपने टाइटल लगाया हुआ कि बस मैं ना लोगों के लिए, ये फॉर्मेलिटियाँ जो आप कर रहे हैं ना, इधर नहीं अच्छी चलती। ये आपने अपनी दुकान खोली हुई है, आपने अपने कारोबार के लिए दुकान खोली हुई है। आप बुक्कें दिखा के किसी को गुमराह ज़रूर कर सकते हो। अपनी दलील, अपनी ये आप दलील, झूठा बंदा हमेशा दलील निकाल लेता है। जो आप दलील निकालते हो उसका कोई वजन नहीं है, कोई राय नहीं है। आपकी जो ब्रॉड पे और लड़कियां आपकी जब बैठती हैं, औरतें आपकी जब आगे बैठती हैं, नीचे आपने वो मॉनिटर बनाई हुई हैं, वो बात करने पे आ जाती हैं, इधर के उधर, उधर की इधर करना शुरू कर दें। अभी आप क्या करेंगे? अभी आप कॉल पे से उतारेंगे, आपकी बात मैंने हर चीज़ का रिप्लाई मैं करूँगा। आप उसकी मिर्ज़ा की बात कर रहे हो, हमें कोई उससे लेना देना नहीं है। जो हमारे सर है ना, अल्हम्दुलिल्लाह, जिन्होंने, जिससे हमने इल्म सीखा है ना, मैं कहता हूँ कि जूतियों के बराबर भी नहीं मैं किसी को समझता। अल्हम्दुलिल्लाह, उन्होंने वो दीन सिखाया जो कुरान में मिला। आप वो बता रहे हो जो आपको कि इधर से मिला, उधर से मिला, कहीं से मिला, आप वो बात करते हो। आप बात करते हो कि बस यार जो मैं कह रहा हूँ ना वो ठीक कह रहा हूँ, जो दूसरा बंदा कह रहा है वो गलत कह रहा है। आप मुफ्ती हो, आप उस्ताद हो, किसी के तालिब इल्म आपके पास बैठते हैं, इस तरह ट्रेन नहीं करते। टाइम खत्म हुआ आपका, माइक म्यूट कर ले। अच्छा, मेरे किसी एक सवाल का भी जवाब आपने नहीं दिया, और आप कह रहे हैं मैंने जिस सर से दीन सीखा है वो कुरान और हदीस से बात करता है, यानी मिर्ज़ा जूनियर जेलमी। तो
کوئی بھی وہ نہیں قرآن کی مرزا مائک جونیئر میوٹ مائک میوٹ آپ اپنی بات میں نہیں، یہ غلط بات ہے، یہ غلط بات ہے، یہ غلط بات ہے بھائی، یہ غلط بات ہے، یہ غلط بات ہے. آپ دیکھیں میں فکس کر کے اور ڈیبیٹ ہو رہی ہے یہاں پہ، کوئی مخول تو نہیں ہو رہا، یہ غلط بات ہے. منافق کی ایک علامت نبی عالم صلی اللہ علیہ وسلم نے یہ بھی فرمائی ہے کہ وہ وعدہ کر کے خلاف کرتے ہیں. آپ نے وعدہ کیا، خلاف کیا آپ نے، ٹھیک ہے. تو 2 منٹ اب میں بولوں گا، 44 منٹ کے اوپر گفتگو میں نے کی ہے، 46 کے اوپر میں چھوڑوں گا، سمجھے کہ نہیں. تو گزارش یہ ہے کہ مرزا جونیئر جیلمی نے یہ جو کہا ہے جی اللہ نے یہ آفر کروائی ہے، یہ آفر ثابت کیجئے. آپ کہہ رہے ہیں میں نے تو قرآن دی اس سے سیکھا ہے. کون کی قرآن کی آیت ہے، کون سی حدیث ہے جس میں اللہ نے یہ آفر کروائی ہو، وہ بتائیے تو صحیح نا. ٹھیک ہے، مائک میوٹ پھر بول پڑے آپ، یہ غلط بات ہے. سر آپ مجھ سے سوال کریں، بتائیں میں اس لیے یار بولا. یہ غلط بات ہے، یہ غلط بات ہے بھائی، یہ اچھی بات نہیں ہے. ٹھیک ہے، تو بہرحال ساری دنیا نے دیکھ لیا ہے، آپ لوگ صرف الجھنے کے لیے آتے ہیں. میں حالانکہ ایک اصول بتا رہا ہوں کہ ایک موضوع رکھیں، 2 منٹ آپ بات کریں، 2 منٹ میں کرتا ہوں، تو وہ ساری دنیا نے دیکھ لیا. بہرحال تو اگلے کالر کو ہم لیتے ہیں. یہ ایک قادیانی صاحب آئے ہیں، ان کو لیتے ہیں. جی السلام علیکم. جی والسلام. جی جناب جی قادیانی ساری صاحب. دنیا میں نہیں دیکھ کا، صرف 6-8 آدمی آپ کو دیکھ رہے ہیں مفتی صاحب، جی جی. ساری اچھا دنیا. یہ ہے کہ یہ کیا ماجرا ہے کہ مرزا غلام قادیانی کہتا ہے مجھے 10 مہینے کا حمل ہو گیا تو اس کے یا بعد میں مسیح موعود ایک بنا، منٹ، یہ کیا اس ماجرا ہے؟ سے پہلے میرا بھی سوال سن لو نا. اپنی اچھا میں منہ سے گندا لفظ بولوں گا تو پھر آپ کو بول دیں میں بول آپ دیں کی بول دیں بول دیں نہیں بولوں گا، بول دیں نہیں بول بول نہیں بول دیں. پھر نہیں مرزا بول قادیانی جب نہیں. بولتا میں رہے وہ سٹاپ گالیاں کا، وہ ساری دنیا کو گالیاں نکالتا رہے تو آپ بھی بول میں دیں، کوئی مسئلہ نہیں. میں پھر کیا سٹاپ ہوا؟ کر لیتا ہوں. میں اپنے کوئی منہ گل پہ نہیں. آئے ہوئے او میں چل اپنے منہ بول پہ دے لفظ یار آئے یار. ہوئے میں اپنی یہ بات. دیکھیے ایک روحانی منٹ خزائن جلد 19 ہے، جلد 19 ہے، جلد 19 ہے، صفحہ نمبر 50 ہے. مرزا قادیانی کہتا ہے مجھے 10 مہینہ کا حمل ہوا تھا، اس کے بعد میں مسیح موعود بنا تھا. یہ کیا ماجرا، کیا یہ کیا سائنس ہے؟ میں جی نے آپ بتائیے، سے رابطہ کیا ہے، کچھ آپ سے اس کا سوال جواب تو پوچھنے کے دیجئے نا لیے. کم از کم. کوئی اتنی تیری دیر کا یہ بہن ہمارا لول، تیری بہن لول، لے لے جواب. لوگوں نے قادیانیوں کی تبلیغ. او یار بلے بھائی بلے. اچھا جی، اگلے قادیانی کو لے لیتے ہیں یا مرزائی کوئی آئے. جی جناب، کون آیا؟ آؤ بھائی شیئر کرو بھائی، ڈبل ٹیپ یار جاری رکھو، ڈبل ٹیپ جاری رکھو بھائی تے شیئر کرو. شیئر دیکھو تسی نہیں کردے پے یار، وے لو مسلمانوں پھر تسی چنگے ہو یار، شیئرنگ کرو یار. ملک بھائی، ملک آیا ہے کہ فیک آئی ڈی ہے؟ السلام علیکم. وعلیکم نہیں السلام. ایتھے ہی ایتھے ہی ہیں. اب موڈینیٹر بنا برکات ذرا اچھا احمد آسنا ذرا. جی حضرت احمد جی آپ کا وسیم جی جناب. السلام علیکم جناب. جی وعلیکم السلام. جی جناب. ماشاءاللہ آپ کا دیدار ہوا، ماشاءاللہ چمکتا چہرہ اللہ نے دکھایا. کیسے ہیں آپ؟ جی الحمد. اچھا یار ایک منٹ، موڈیریٹر تو نہیں بنیا؟ جی موڈینیٹر ہاں اوکے اوکے. تو بنے اللہ دیا بندیا کی کرنا ہے پیا توں. اچھا جی احمد وسیم صاحب. ہاں جی، اے دوجا بندہ جڑا تسی ہن چکیا سی بف ون کے کی یہ چلا جی گیا جی ہے؟ جی جی نہیں وہ قادیانی سی. ہاں جی، وہ دوجی براڈ کاسٹ تے بھی انج ہی لگیا سی. ہاں کوئی پہلا گل کہندا نہیں. میرا ابا مسلمان ہو گیا ہے، پھر میرا بھائی مسلمان ہو گیا ہے. کردیاں پھر انہیں امید دوائی سارے مسلمانوں نوں میں ہو سکتا ہے مسلمان ہو جائیں. جلے وہ شیئر قریب کرو آئے یار، کہ شیئر گل کرو ایک منٹ. احمد صاحب ایک منٹ یار، انہاں کول شیئرنگ تے میں کروا لواں. نہ ہی ڈبل ٹیپ کر دے جے، نہ ہی شیئر کر دے جب مخلوق پتہ نہیں کنج دی ساڈے پلے پئی ہے. شیئر کرو یار، شیئر کرو کرو یار، ڈبل ٹیپ کرو، یا ڈبل ٹیپ تے ڈبل شیئر. ٹیپ کرو. 1000 شیئرنگ چاہیے مینوں، 1000 شیئر کرو، جلدی کرو.
जल्दी करो, 1000 शेर पूरा करो, जल्दी करो, पहले अगले काम बाद च मैं करांगा। एडी ढिल्ली कौम है। अंगूठा स्क्रीन ते रखो यार सारे। आहो, अच्छा चलो बात जारी रखो जी आप। हाँ जी, ये ਜਿਹੜਾ ਇਹ ਬਕਵਨ ਸਾਹਿਬ ਕੇ ਬਫਵਨ ਸਾਹਿਬ ਇਹਨਾਂ ਸੁਬਾ ਦੂਸਰੀ ਬ੍ਰਾਡਕਾਸਟ ਤੇ ਬੜਾ ਹੀ ਡਰਾਮਾ ਕੀਤਾ ਨਾ ਸੁਬਾ। जी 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 ਉਹ ਸਾਰੇ ਸਮਝਦੇ ਸਨ ਬੜਾ ਮੀਸਣਾ ਜਿਹਾ ਬਣ ਕੇ ਵੀ ਸ਼ਾਇਦ ਮੁਸਲਮਾਨ ਹੋ ਜਾਏਗਾ। ਉਹਨਾਂ ਨੇ ਅੱਛੀ ਗੁਫ਼ਤਗੂ ਕੀਤੀ ਹੈ, ਬਗੈਰਤ ਨੇ ਗਾਲਾਂ ਸ਼ੁਰੂ ਕਰ ਦਿੱਤੀਆਂ। वो गाला ही देंदे ने नहीं है। दोबारा आन लगे हैं जी, दोबारा सुफान साहब दोबारा आ गए ने। ਦੁਬਾਰਾ ਲਓ ਜੀ ਇਹਨੂੰ, ਵੀ ਜ਼ਰੂਰੀ ਹੈ ਬੰਦਾ। ना तुसी कोई गाल नहीं कड्डेगा भाई, तुहाडे चो कोई गाल नहीं कड्डेगा ਨਹੀਂ जी। ਕੋਈ ਬੰਦਾ ਗਾਲ ਨਹੀਂ ਕੱਢੇਗਾ। जी सफवान कादियानी साहब, हेलो सफवान कादियानी साहब, मेहनत मजदूरी नहीं करनी भाई, मेहनत मजदूरी नहीं करनी। मेहनत मजदूरी तुसी करन आ गए हो, सानू तो ਸਫਵਾਨ जवाब ਸਾਹਿਬ चाहिए। ਕਿੱਧਰ ਗਏ ਹੋ? ਆ ਜਾਓ ਨਾ। जी अगले साहिब कौन आए ने जनाब? सफवान साहब आओ ना। अस्सलाम वालेकुम मुफ्ती साहब, क्या हाल है? ठीक है जी अल्हम्दुलिल्लाह। जी जनाब। मुफ्ती साहब, हम आपको सुनते हैं बड़े शौक से, लेकिन आप जो बंदे लेते हैं ना कॉल पे, आप उससे पहले पूछ लिया करें कि उसकी कोई तालीम भी है बंदे की, वो कुछ जानता भी है। नहीं, सारा जितनी देर हम सुनते हैं ना, ये बोर होते हैं, हम कोई इल्मी बात सुनना चाहते हैं। असल में मुस्लिम इल्मी किताबी ये खुद नारे लगाते हैं जी, हम मुस्लिम इल्मी किताबी नारे हैं। लगाते हैं, वो लेकिन अभी कहते जितने हैं हमने जी, देखे वो ना कहते बंदे, हैं जनाब कि हम किसी को कुछ समझते ही को नहीं, सबसे बड़े आलिम फाजिल हम लोग हैं। ये दुनिया का हर मरतई वो अपने आप को सबसे बड़ा आलिम फाजिल समझता है और किसी आलिम को कुछ नहीं समझता। और इनका नारा है हम मुस्लिम इल्मी किताबी हैं, और कादियानियों का नारा है जी मुस्लिम अहमदी हैं। तो ये इस किस्म के ये लोग होते हैं। तो ये मसला लेकिन जी, मैंने तो कोई बंदा नहीं देखा है जिसने आगे कोई इल्मी बात की हो। अच्छा, हम यही ऐसे ही है सुनना जनाब। चाहते हैं भाई कोई इल्मी बात हो। मुंतजर साहब, कभी टाइम जाया करते हैं। हमारे मुंह से कभी आप लोगों ने कोई गाली सुनी हो? नहीं, हम तो आपको सुनना चाहते हैं, आपको इसीलिए फॉलो किया हुआ है, लेकिन हम सुनना चाहते हैं कोई इल्मी बात हो, यानी कोई इल्मी डिबेट हो तो बंदा वो सुनता है, तो लेकिन जो भी आता है वो फजूल यानी बातें चल रही होती है, मजा ऐसे नहीं ही आता। ऐसे ही जी, ऐसे सारे ऐसे ही होते हैं। चलें आप जारी रखें, बस मैंने यही बात करनी जी थी। जज़ाकल्लाह। आप नीचे बैठ जाइए जी, ताकि कोई कादियानी या मरज़ई आए तो आओ भाई, कॉल डालो ना, कादियानियों मरज़इयो आओ भाई, कॉल डालो। जी सफवान साहब। ये मुंतजर साहब, मेरी यही जी जवाब है सफवान आपके साहब, ये सवाल मिर्जा का। कादियानी एक को मिनट, जो एक हमल मिनट, हुआ एक था, मिनट, 10 एक महीने मिनट, का जो हमल, 10 महीने एक का जो मिनट, हमल हुआ, बकवास बंद 10 करो, मुझे जवाब कर देने दो। 10 ਮਹੀਨੇ ਦਾ ਹਮਲ ਖੋਤੀ ਨੂੰ ਹੁੰਦਾ ਹੈ। ਮਿਰਜ਼ਾ ਕਾਦੀਆਨੀ ਨੂੰ 10 ਮਹੀਨੇ ਦਾ ਹਮਲ ਹੋਇਆ ਤਾਂ ਜਵਾਬ ਚਾਹੀਦਾ ਸਾਨੂੰ। ਗੂਗਲ ਆਂਦੀ ਹੈ ਪਈ ਜੀ 10 ਮਹੀਨੇ ਦਾ ਹਮਲ ਖੋਤੀ ਨੂੰ ਹੁੰਦਾ ਹੈ। ਮਿਰਜ਼ਾ ਕਾਦੀਆਨੀ ਕੀ ਖੋਤੀ ਸੀ? ਜਵਾਬ ਚਾਹੀਦਾ ਸਾਨੂੰ। ਗੱਪਾਂ ਨਹੀਂ ਮਾਰਨੀਆਂ। ਤੂੰ ਗੱਪਾਂ ਮਾਰਨੀਆਂ ਸ਼ੁਰੂ ਕਰ ਦਿੰਦੇ ਹੋ ਯਾਰ, ਇੰਜ ਨਹੀਂ ਭਾਈ। ਜੀ ਅਗਲੇ ਸਾਹਿਬ ਜਨਾਬ। ਉਹ ਤੇਰੀ ਤੇ ਸ਼ਕਲ ਹੀ ਸ਼ਰੀਅਤ ਦੇ ਖਿਲਾਫ ਹੈ, ਖੋਤੀ ਦਿਆ ਬਚਿਆ। ਵੇਖਿਆ ਜੇ ਕਾਦੀਆਨੀਆਂ ਨੂੰ ਲੱਗੀਆਂ ਜੇ ਅੱਗਾਂ, ਕੱਢੋ ਗਾਲਾਂ, ਕੱਢੋ ਗਾਲਾਂ, ਕੱਢੋ ਗਾਲਾਂ। ਉਹ ਮਿਰਜ਼ਾ ਕਾਦੀਆਨੀ ਵੀ ਤਾਂ ਸਾਰੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਗਾਲਾਂ ਹੀ ਕੱਢਦਾ ਰਿਹਾ ਹੈ। ਜੇ ਤੁਸੀਂ ਕੱਢੋਗੇ ਤਾਂ ਕੋਈ ਟੈਨਸ਼ਨ ਹੀ ਕੋਈ ਨਹੀਂ ਹੈ, ਕੋਈ ਟੈਨਸ਼ਨ ਨਹੀਂ। ਮਲਕ, ਓਏ ਮਲਕਾ, ਮਲਕ ਜੀ ਜੀ ਟੈਟ ਹੈ ਫਿਰ। ਮੈਂ ਤੇ ਟਾਇਟ ਆ ਤੇ ਤੁਸੀਂ ਬੋਲ ਨਹੀਂ ਦੇ ਰਹੇ, ਬਸ ਗੱਲ ਨਹੀਂ ਨਹੀਂ ਨਹੀਂ, ਗਾਲ ਨਹੀਂ ਕੱਢਣੀ ਕਿਸੇ ਨੂੰ, ਕੋਈ ਗਾਲ ਨਹੀਂ ਬਈ, ਨਾ ਬਿਲਕੁਲ ਨਹੀਂ। ਅਸੀਂ ਤਾਂ ਸੁਣਨ ਵਾਲੇ ਹਾਂ ਬਾਈ ਗਾਲਾਂ, ਸਾਨੂੰ ਕੱਢੋ ਜਿੰਨੀਆਂ ਮਰਜ਼ੀ। ਜੀ मौलवी साहब, क्या हाल है? ਜੀ ਮਿਸਟਰ ਸਾਹਿਬ, ਸ਼ੁਕਰ ਹੈ ਅੱਲਾ ਦਾ ਜੀ। ਇਹ ਕੀ ਰੌਲਾ ਕੀ ਪੈ ਗਿਆ ਜੀ? ਮਿਰਜ਼ਾ ਕਾਦੀਆਨੀ ਕਹਿੰਦਾ ਜੀ ਪਿਆ ਉਹਨੂੰ 10 ਮਹੀਨੇ ਦਾ ਹਮਲ ਹੋਇਆ ਤੇ ਫਿਰ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਮਸੀਹ ਮਊਦ ਬਣਿਆ, ਤੇ ਉਹ ਤੇ ਗੂਗਲ ਆਂਦੀ ਹੈ ਪਈ 10 ਮਹੀਨੇ ਦਾ ਹਮਲ। तो आप उनसे पूछे ना, मैं तो मिर्जा ही नहीं हूँ। मैं नहीं आप नहीं है तो जवाब तो कम अज कम कुछ दिओ ना। फिर जे तुसीं नहीं है कुछ तो जवाब तो दिओ ना जी फिर सानू। ते अच्छा फिर कोई नहीं, अगले बंदा कोई नहीं होना फिर किसी ने। आओ यार, कोई कादियानी आए, कोई मरज़ई आए, कोई आए, आओ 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 आओ, सामने आओ भाई, सामने आओ।
ਫਿਰ ਕੋਣੀ ਫਿਰ ਬਸ ਫਿਰ ਅਸੀਂ ਨਾ ਹੀ ਸਮਝੀਏ ਫਿਰ ਤਿੱਤਰ ਪਿੱਤਰ ਹੋ ਗਏ ਹੋ ਕਾਦੀਆਨੀਓ ਤੇ जी अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाह। वालेकुम सलाम। मूसा भाई की हाल है? ਅਲਹਮਦੁਲਿਲਾ ਸਰਕਾਰ, ਸ਼ੁਕਰ ਆ ਲੱਗੀ ਜ਼ਿਆਦਾ। ਮੈਂ ਤੇ ਆਇਆ ਸਰਕਾਰ, ਤੁਸੀਂ ਕਾਲ ਭਾਈ, ਮੈਂ ਕਿਹਾ ਮੈਂ ਦੁਆ ਲੈ ਆਵਾਂ ਜਾ ਕੇ ਫੌਰੀ, ਕਿਉਂਕਿ ਮੈਂ ਕੰਮ ਤੇ ਖੜਾ ਸੀ ਤੇ ਸ਼ੋਰ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਸੀ, ਤੇ ਮੈਂ ਕਿਹਾ ਕਾਲ ਚਲੋ ਆ ਗਈ ਤੇ ਚਲੋ ਦੁਆ ਲੈ ਗਈ ਜਾ ਕੇ। ਅੱਲਾਹ ਸਲਾਮਤ ਕੇ ਸਾਥ ਫਰਮਾਏ। ਅੱਲਾਹ ਯਾਰ, ਅੱਲਾਹ ਯਾਰ, ਅੱਲਾਹ ਯਾਰ, ਬਸ ਦੁਆਵਾਂ 'ਚ ਸ਼ਾਮਲ ਰੱਖਿਆ ਕਰੋ। ਯਕੀਨ ਕਰੋ ਤੁਸੀਂ ਵੀ ਆਉਂਦੇ ਹੋ ਤੇ ਦਿਲ ਨੂੰ ਇੱਕ ਖੁਸ਼ੀ ਮਿਲਦੀ ਹੈ। ਅੱਲਾਹ ਸਲਾਮਤ ਕਰਦਾ। ਇਹ ਕਾਲਰ ਆਏ ਜੇ ਜਰਾ ਮੈਂ ਕਾਲਰ ਚੱਕਣ ਲੱਗਾ ਜੀ ਠੀਕ। ਤੇ ਮੈਂ ਇੱਕ ਮਿਊਟ ਕਰਿਆ ਜੇ मूसा भाई। रिजवान बलोच साहब, जी जनाब। अस्सलाम वालेकुम सलाम। मौलवी साहब मेरा छोटा ਜਿਹਾ ਸਵਾਲ ਸੀ। ਨਹੀਂ ਇਹ ਸਵਾਲ ਜਿਹੜਾ ਸਾਡਾ ਵੇ ਉਹ ਕਿੱਧਰ ਜਾਣਾ ਵੇ? ਸਵਾਲ ਤੇ ਇਹ ਸੀ ਕਿ ਮਿਰਜ਼ਾ ਗੁਲਾਮ ਕਾਦੀਆਨੀ ਨੂੰ 10 ਮਹੀਨੇ ਦਾ ਹਮਲ ਹੋਇਆ ਜੀ। ਉਹ ਆਂਦਾ ਜੀ 10 ਮਹੀਨੇ ਦਾ ਮੈਨੂੰ ਹਮਲ ਹੋਇਆ ਤੇ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਮੈਂ ਮਸੀਹ ਮਊਦ ਬਣਿਆ। ਇਹ ਕੀ ਮਾਜਰਾ ਕੀ ਹੈ? ਤੁਸੀਂ ਮੌਲਵੀ ਸਾਹਿਬ ਤੁਸੀਂ ਸਵਾਲ ਲੈਣ ਲਈ ਬੈਠੇ ਹੋ ਜਾਂ ਕਰਨ ਲਈ ਬੈਠੇ ਹੋ? ਅਸੀਂ ਸਵਾਲਾਂ ਦੇ ਜਵਾਬ ਲੈਣ ਵਾਸਤੇ ਬੈਠੇ ਹਾਂ। ਅੱਛਾ, ਤੁਸੀਂ ਦੂਸਰਿਆਂ ਦੇ ਸਵਾਲਾਂ ਦੇ ਜਵਾਬ ਲੈਣੇ? ਨਹੀਂ ਨਹੀਂ, ਉਹ ਦੂਜਿਆਂ ਦੇ ਸਵਾਲਾਂ ਨੂੰ ਇਜਾਜ਼ਤ ਹੀ ਨਹੀਂ। ਇਹਦਾ ਜਵਾਬ ਫਿਰ ਜਾਂਦੇ ਜਾਂਦਾ ਦੇ ਜਾ ਜੇ, ਟੁਰਨਾ ਜਾਇਆ ਜੇ। ਤੁਸੀਂ ਮੇਰੀ ਗੱਲ ਦਾ ਤੇ ਜਵਾਬ ਦਿਓ। ਤੁਸੀਂ ਪਹਿਲੇ ਦੱਸੋ ਵੀ ਤਾਂ ਸਹੀ ਨਾ, ਰੂਹਾਨੀ ਖਜ਼ਾਨ ਜਿਲਦ 19 ਬਸ। ਕਾਦੀਆਨੀਆਂ ਦੀਆਂ ਕਰਤੂਤਾਂ ਵੇਖੀਆਂ ਜੇ ਫਿਰ, ਇਹਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਜੇ ਸਾਇੰਸ। नहीं जवाब देंगे, नहीं देंगे। मिर्जा जी हम आपको तो मानते, आपकी एक नहीं मानते हैं। सही है, आओ हाँ जरा नेड़े हो, हाँ जरा आओ हाँ जरा नेड़े हो, हाँ जरा। जी जनाब। वालेकुम सलाम। जी जनाब। हेलो जी जनाब। ਅਸੀਂ ਤੇ ਜਨਾਬ ਤੁਹਾਡੇ ਮੂੰਹ ਸੁਣਨੇ ਨਾ ਤੇ ਮਿਰਜ਼ੇ ਤੇ ਲਾਹਨਤ ਤੋਂ ਬੜੀ ਵਾਰੀ ਪਾਈ ਏ। ਇਹ ਨਵਾਂ ਬਕੂਆ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲੋਂ ਸੁਣਨਾ ਮੈਂ ਮੁਫਤੀ ਸਾਹਿਬ। ਕਿਤਾਬ ਤੇ ਲਿਖਿਆ ਹੋ ਆਪਣੀ? ਆਹੋ ਜੀ, ਮੈਂ ਜੋ ਹਵਾਲਾ ਦਿੱਤਾ ਜੀ। ਇਹ ਉਹ ਤੇ ਲਾਹਨਤ ਹੀ ਨਾ ਬਰਾਬਰ 150 ਸਾਲ ਦਾ ਬਕੂਆ ਪਿਆ ਵੇ, ਅੱਜ ਦਾ ਤੇ ਨਹੀਂ ਪਿਆ। ਤੇ ਉਹ ਇਸ ਬਕੂਏ ਨੂੰ ਵੇਖ ਕੇ ਤੇ ਮਿਰਜ਼ਾ ਜੂਨੀਅਰ ਜੇਲਮੀ ਕਹਿੰਦਾ कादियानियों को यहूदों नसारा से बदतर तो ना कहो ना। ओनू प्यार ही बड़ा सी मिर्जे सी जी निक्का जेड़ा मिर्जा निक्का। हाँ जी हाँ जी हाँ जी, निक्का मिर्जा वो आंदा है ना। कादियानियों नु हथ भी ना लाया जे। कादियानी ते मेरे यार बेले ने। हाँ जी अगली स्टेज फिर तेनू पता ही है ना, जेड़ी स्टेज ते ओही अगली स्टेज है, अखीरली है ही। अच्छा आप ना थल्ले बैठ के सुनो, कॉलर बड़े जे थल्ले आए हैं, मेहरबानी। अगले कालर ਨੂੰ ਚੱਕੀਏ भाई। मुसलमान काला ना करो यार, मेहरबानी करो यार। मुसलमान काला ना करो भाई, मुसलमान कोई भी काल ना करे, बड़ी मेहरबानी यार। जी जनाब। साइम साहब। जी शादी सलाम अलैकुम। शादी मैं 100 ਵਾਰੀ ਲੰਤ ਪਾ ਕੇ ਉਸ ਤੇ ਕਾਦੀਆਨੀ ਤੇ ਫਿਰ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਗੱਲ ਕਰਾਂਗਾ। ਮੈਂ ਜਰਾ ਹਵਾਲਾ ਲੈਣਾ ਸੀ ਇੱਕ ਬੰਦੇ ਨੂੰ, ਮੈਂ ਬੁਲਾਉਣਾ ਸੀ। ਤੇ ਮਿਰਜ਼ਾ ਜੂਨੀਅਰ ਤੇ ਨਹੀਂ ਜੇ ਪਾਣੀ? ਦੋਵਾਂ ਤੇ ਦੋਵੇਂ ਮਿਰਜ਼ਿਆਂ ਤੇ ਲੱਖ ਦੀ ਲਾਨਤ ਭਾਈ, ਬੇਸ਼ੁਮਾਰ ਲਾਨਤ। ਤੇ ਹਾਂਜੀ ਕਰੋ ਗੱਲ। ਮੈਂ ਜਰਾ ਪੈਲਸਨ ਲੈ ਕੇ ਬੈਠਾ ਸੀ, ਮੈਂ ਕਿਹਾ ਹਵਾਲਾ ਲਿਖ ਲਵਾਂ ਫਿਰ ਬੰਦੇ ਨੂੰ ਦੱਸਾਂ। ਕਿਹੜਾ ਜੀ? ਇਹ ਵਾਲਾ? ਹਾਂਜੀ। रूहानी खजान जिल्द 19 सफ़ा 50। अच्छा एक मिनट। रूहानी खजान जिल्द 19 सफ़ा 50। अच्छा ठीक है, चलो बहुत शुक्रिया। ठीक हो गया ना? ए वो हवाला वे कि किताब भी एक मिनट साइम साहब सामने ही पई है। रूहानी खजान जिल्द 19। मैं स्क्रीनशॉट ले लूंगा जरा, एक मिनट में स्क्रीनशॉट ले लूंगा। ਇਹਦੇ ਸਫਾ ਨੰਬਰ 50 ਹੈ ਨਾ? ਇਹਨਾਂ ਦੀ ਵੈਬਸਾਈਟ alislam.org ਦੇ ਉੱਤੇ ਮਿਲ ਜਾਏਗਾ ਯਾਰ। ਕੀ ਹੋ ਗਿਆ? ਚਲੋ ਮੈਂ ਵੀ ਸਕਰੀਨਸ਼ਾਟ ਲੈ ਲੈਣਾ ਸਭ ਤੇ। ਤੁਸੀਂ ਹਾਈਲਾਈਟ ਕੀਤਾ
ਠੀਕ ਹੈ, ਹੋ ਗਿਆ, ਬਹੁਤ ਸ਼ੁਕਰੀਆ। ਇਹ ਇਧਰ ਨਾਲ ਗੂਗਲ ਤੇ ਉਹ ਖੋਲ ਲੈਣਾ ਹੈ, ਤੁਸੀਂ ਉਹ ਲਿਖੋਗੇ ਨਾ ਕਿ ਗੂਗਲ ਨੂੰ ਪੁੱਛਿਆ ਜੇ ਕਿ ਭਾਈ ਕਿਹੜੇ ਜਾਨਵਰ ਨੇ ਜਿਹੜੇ 10 ਮਹੀਨੇ ਤੇ ਪ੍ਰੈਗਨੈਂਟ ਹੁੰਦੇ ਨੇ, ਉਹ ਤੁਹਾਨੂੰ ਲਿਸਟ ਦੇ ਦੇਗਾ, ਠੀਕ ਹੈ ਜੀ। ਤੇ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਖੋਤੀ ਉਹ ਆਉਂਦਾ ਪਿਆ, ਖੋਤੀ ਨੂੰ 10 ਮਹੀਨੇ ਦਾ ਹੁੰਦਾ ਹੈ। ਹਾਂ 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 ਹਾਂ, ਮੈਂ ਸਿਸਟਮ ਤੇ ਬੈਠਾ ਵਾਂ। ਹਾਂ ਠੀਕ ਹੈ, ਠੀਕ ਹੈ, ਮੈਂ ਚੈੱਕ ਕਰ ਲੂੰ। ਠੀਕ ਹੈ ਜਨਾਬ, ਥੱਲੇ ਬਹਿ ਜਾਓ ਫਿਰ ਥੱਲੇ, ਤਾਂ ਕਿ ਹੋਰ ਕਲਰਾਂ ਨੂੰ ਅਸੀਂ ਲਈ। ਓਕੇ, ਬੜੀ ਮਿਹਰਬਾਨੀ, ਸ਼ੁਕਰੀਆ। अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाह। वालेकुम अस्सलाम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। जी उस्ताद, की हाल है भाई से? ठीक है।
सालून सालून साहब आए हैं। जी जनाब, सैलून साहब। हेलो हेलो, अच्छा, मुबश्शिर साहब। जी जनाब, जी मुबश्शिर साहब। हेलो, अच्छा, मिस्टर याया। जी जनाब, मिस्टर याया साहब। जी मौलवी साहब, मैंने आपसे ये पूछना था, आपने जो किताबों से हवाले दे रहे हैं वो बिल्कुल ठीक है, लेकिन जब ये बात जाके हम उनसे करते हैं वो किताबों पे आते नहीं। तो मेरी आपसे एक गुजारिश थी छोटी सी, अब आप कुरान और हदीस से दलीलें सिखाएं, उससे बताएं कि हम इनका वही ना, यही तो सवाल है कि वो ये कुरान में नहीं ना लिखा हुआ, ना ही हदीस में लिखा है जी आने वाला जो मसीह होगा उसको 10 महीने का अमल होगा, उसके बाद वो मसीह मौद बनेगा। यही तो हमारा सवाल है। नहीं कुरान ना, वो हदीस तो में नहीं ना ये लिखा हुआ। बिल्कुल ठीक करवा रहे हैं आप। वो तो उसने तो झूठ बोला ना, उसकी तो सारी किताबें झूठ से भरी हुई है, वो तो मैं एग्री कर रहा हूँ आपके साथ। अच्छा, तो इनको मिर्जा जूनियर जेलमी साहब कहते हैं यूद नसारा से बदतर ना कहो। अगर ये झूठी बातें थी तो मिर्जा जूनियर जेलमी ने फिर ये ऐसी स्टेटमेंट क्यों दी? वो कहता है कि कादियानियों का तर्जुमा कुरान बिल्कुल ठीक है, मुसलमानों ने तर्जुमा कुरान गलत किए हैं। मिर्जा जूनियर कौन है? मिर्जा जूनियर जेलमी। जेलमी रज्जो का अबू, रज्जो का अबू। मैं तो पहली दफा नाम सुन रहा हूँ ये, लेकिन मैं तो आपको ये बता रहा हूँ कि मैं तो उनकी ब्रॉडो में जाके काफी ने क्या किया नहीं किया मैं उनका बाद में देखेंगे, पहले तो इधर इसका कोई जवाब देंगे तो फिर ही है ना जी। ये बात भी ठीक है आपकी। एडमन खत्म हो गए हम, नीचे से थोड़े आप नीचे बैठ के फिर सुनिए जनाब। ठीक है जनाब। ओके ओके मौलवी साहब। एडमिन खत्म हो गए, किंज एडमिन खत्म हुए। और सजी वो साराना साहब अभी नहीं है और मैं भी नहीं हूँ, या तो ये आईडी नहीं है आपकी। यार एक मिनट ठहर जा। मॉडरेटर, मैनेज मॉडरेटर, यार मैनेज आ रहा है, एक मिनट। सब कुछ ओके वे तुसी तुसी ठीक हो गया उस्ताद जी, अब ठीक हो गया, इससे पहले नहीं था, अभी आ गया दोबारा मुझे, पिछले मैसेज में नहीं आ रहा था वो। अच्छा ए देखो ना, हूं जरा कमेंट करो सारा नाज, आप करें जरा कमेंट, चेक करें जरा। जी अब आ गया। हो गया सारे। काशिफ की जनाई जट उमर जट चेक करियो। अपने मूसा भाई तो नहीं मैं बनाने लगा जे, चेक करो जरा। जी जट चौधरी दा ते आ गया, ठीक हो गया। अच्छा डॉक्टर उम्मे तैयबा आपको भी मैं मॉडरेटर बना रहा हूँ। मूसा भाई नीचे को मैसेज करें ताकि चेक हो सके। सही हो गया।
अच्छा जनाब चलो और किसी कादियानी को उठाते हैं कॉल पे। जी इससे पहले कि आप किसी को लें, एक सवाल जी छोटा जी जी। था मेरा। इंजीनियर ने ये कहा है कि कादियानियों का तर्जमा कुरान बिल्कुल ठीक है। शाह जी मेरे सामने ये मिर्ज़ा कादियानी की किताब खुली हुई है, शैतानी खजाइन की जिल्द 1 है, सफ़ा उसका 623 है और ब्राइने एम किया हिस्सा चहारम। इस पे उसकी एक स्टेटमेंट लिखी है। मिर्ज़ा कादियानी कहता है कि उसको कोई इल्हामात हुए थे, उनमें से कहता है कि इस निशान का मुद्दा ये है कि कुरान शरीफ खुदा की किताब और मेरे मुंह की बातें हैं। ये मिर्ज़ा जूनियर इसी कुरान की बात तो नहीं कर रहा था? तो कहीं ये मिर्ज़ा जूनियर भी लोगों को यही कुरान तो नहीं पढ़ाता जो मिर्ज़ा सीनियर की बातें हैं उसके मुंह की? वही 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 वही। आप खुद अंदाजा करो कितनी बड़ी स्टेटमेंट है जी, अल्लाह ने ये ऑफर करवाई है। ओ भाई अल्लाह दी ऑफर तेनों केड़ी नुक्कर चो तू सुन लईए, तेरे को केड़ा फिश्ता केड़ा हुंदा जिन्हें आके तेनों ऑफर सुनाई है अल्लाह दी। वो ये असल में वही का मुद्दई है, ये दावा असल में कर रहा है पीछे पर्दा वही का कि वही इसके ऊपर नाज़िल हो रही है। वो ऐसे ही तो नहीं कहता कि मैं दाई बना के भेजा गया हूँ, है ना। ये साहब आपको देखकर बहुत खुशी हुई है। आप बहुत अच्छा काम कर रहे हैं, अपने कीमती वक्त में से वक्त निकाल के हमारे नौजवानों को दे रहे हैं और इन खबीसों की मंजी ठोक रहे हैं। तो मैंने अर्ज ये करनी थी मुफ्ती साहब, साथ में हमारे नौजवानों को ये भी गाइड किया करें कि इनकी ब्रोटों पे जाके सवालात ना किया करें, ना इनसे जवाबात लिया करें, क्योंकि हमारे पास इतना इल्म नहीं है कि हम इनके साथ कोई बात इस तरह की कर सके, क्योंकि इन्होंने तकरीबन मनगढ़ंत बातें बनाई हुई होती हैं और मनगढ़ंत तर्जमे निकाले हुए होते हैं और हमारे नौजवानों को ये जवाबात दे के और उनको कंफ्यूज कर देते हैं। इसलिए अर्ज ये है कि साथ साथ इनको ये भी गाइड किया करें कि अगर आपको कोई मसला है दरपेश है तो उनको उठा के आपके पास ले आएं और आपके सामने बात करें तो फिर बेहतर होगा। जट रजा भाई बात ये है कि ये वाली चीज़ तो मैं तकरीबन हर ब्राड में कहता ही रहता हूँ, कोई ना माने, कोई हमारी बात पे तवज्जो ना दे, वो फिर उसकी अपनी सरदर्द है, हमारी तो नहीं है। आज असल में रोला पता है क्या है, वो ये है कि हर बंदे को शौक है कि मैं किसी कादियानी से बात करूं ताकि वो ना किसी और जगह पे जाके ये कहने वाला बने कि मैं तो कादियानियों से बड़े मुनाजरे किए हैं। ये रोल है, वो ये असल में रोल है, उसको ये शौक है एक ना कि मैं बस फिर उनको बताएं, जिसको शौक है वो इल्म दीन भी हासिल करे ना। हाँ तो वो इल्म दीन तो होता नहीं उसको, इल्म दीन तो चलो अपने दीन का इल्म है, वो अपने दीन का ही उसको इल्म नहीं पता, तो मरज़इयों के दीन का उसको खाक पता होना है, कुछ भी नहीं पता होता। ये वो वाला हमारा तबका है कि जो किसी मौलाना की तकरीर में जाते हैं और वहाँ जाके नारा एक लगता है मिर्ज़े ते लानत, आगे से सारे बोलते हैं बेशुमार, एक नारा लगाता है मिर्ज़े ते लानत, आगे सारे बोलते हैं बेशुमार। उनको कख नहीं पता कि हम ये जो लानत डाल रहे क्यों डाल रहे हैं, वजह ये असल में हमारी कौम के साथ एक ट्रेजडी हुई है कि इनको कादियानी अकायद नहीं बताए गए। इस वजह से यही कौम जब जर्मनी, कनाडा, अमेरिका, यूरोप जाती है ना, तो जिन्होंने कहा हुआ था ना मिर्ज़े ते लानत बेशुमार, ये कादियानियों के हत्थे चढ़ते हैं, वो उनको फिर चिकनी चौपड़ी बातें बताते हैं, देखो जी दाढ़ी हम भी रखते हैं, पग हम भी बांधते हैं, कुरान देखो हम मानते हैं, तुम्हारे किबले की तरफ नमाज पढ़ते हैं, देखो नमाज हम तुम्हारे जैसे ही पढ़ते हैं, सब कुछ तुम्हारे जैसा है। वो जरा भोला भाला होंदा है ना, वो आंदा यार गल तो ठीक है यार,
وہی بندہ پھر ایک تیار ہو کے وہ پھر ہمارے مد مقابل آ جاتا ہے کہ یار ہے تو سارے مولویاں دے رولے نے، سارے مولویاں نے رولے پائے نے، تسی جویں آپس ایک دوجے نو کافر کافر کہندے ہو نا، این جی تسی کہ ہماری قوم جاگے، ان کو کچھ نالج ہے، نالج ہے۔ اللہ تعالیٰ آپ کو جزائے خیر عطا فرمائے۔ بڑی ہمت ہے شاہ جی آپ کی، بہت اپنے قیمتی وقت میں سے آپ وقت نکالتے ہیں ہم جیسے ناعلم لوگوں کے لیے۔ مجھے یقیناً بڑی خوشی ہوئی ہے۔ میں پہلے جب بس ٹک ٹاک ویسے ہی آن کرتا تھا، ان کی بروڈیں آتی تھی، کافی سارے لوگ ان سے سوالات کر رہے ہیں، آگے جوابات دے رہے ہیں، تو میں بڑا پریشان ہوتا تھا، یار ان کا کوئی علاج کرنے والا کوئی بندہ عالم، کوئی مفتی آئے۔ تو جب آپ کو دیکھا تو ماشاءاللہ بڑی خوشی ہوئی۔ دن ڈیبیٹ چلتی رہی ہے تو وہ کون کون سی ایسی چیزیں تھیں جو دونوں طرفہ پیش ہوئی تھیں، قادیانیوں کی طرف سے بھی ادھر مسلمانوں کی طرف سے بھی، تو آخر میں جا کے فیصلہ کیا گیا کہ تمہارا اسلام کے ساتھ کوئی تعلق واسطے ہی نہیں، اس قوم کو پتہ ہی ککھ نہیں۔ ایسے ہی ہے ہماری قوم کی اکثریت وہ ہے جی جٹ صاحب جن کو اس مسئلے کا ہی نہیں پتا کہ 1974 کوئی ایک ڈیٹ ہے، اور 1974 میں ہوا کیا تھا، وہ جو یوم ختم نبوت کا جس کو نام دیا گیا، 6 ستمبر کو کیا ہوا تھا، نہیں پتا ان کو۔ ایسے ہی ایسے ہی، اللہ تعالیٰ رحم فرمائے۔ ہاں جی، تو یہ معاملات ہیں، سوری 7 ستمبر، تو وہ یہ ہے کہ ان کو بتانے کی ضرورت ہے کہ بھائی یہ باتیں ہوئی تھیں، یہ وہی باتیں جو مرزا جونیئر جیلمی کر رہے، بھائی ان کو یہی باتوں کو تم 1974 میں نان مسلم کے کھاتے میں ڈال کے آئے ہو۔ تمہارے قانون کی کتابوں میں لکھا جا چکا ہے کہ ان عقائد و نظریات کا اسلام سے کوئی تعلق واسطہ نہیں ہے۔ بڑی حیرت کی بات ہے، وہی باتیں جب مرزا قادیانی کرے تو وہ کافر ہے جی، قانون کی کتاب بول کے کہتی ہے یہ سرکاری کافر ہے، اور وہی باتیں جب مرزا جونیئر جیلمی کرے تو یہ خالص اسلام ہے۔ یہ کتنی بولی قوم ہے، دیکھیں کیسے ان کو پھسلایا گیا۔ ایسے ہی یہ تطبیق ہوتی ہے، یہ عقائد و نظریات کے اندر سمجھ لو کہ مطابقت پیدا کی جاتی ہے، اور یہ قوم کو پھر بتانے کی ضرورت ہے کہ دیکھو یہی عقیدہ وہ تھا، شروع کر دیا جائے کہ دیکھو جی اور مرزا قادیانی نے کوئی نبوت کا دعویٰ نہیں کیا تھا، وہ ایویں بس مولویاں نو نا غلطی لگی ہے۔ وہ جب یہ کہے کہ جناب کہ قادیانیوں کے ترجمے ٹھیک ہے، اور سوال بھی اس سے یہ ہوا ہے کہ قادیانی ترجمے والا قرآن بانٹ رہے ہیں تو ہمیں پڑھنا چاہیے کہ نہیں، اس کے اوپر وہ اتنا سیخ پا ہوتا ہے، کہتا ہے قادیانیوں کے ترجمے قرآن بالکل ٹھیک ہیں، ان مولویوں کے کیے ہوئے ترجمے قرآن غلط ہیں۔ سٹیٹمنٹ موجود ہے اس کی۔ جب یہ قوم کو درس ملے گا، مجھے بتائیے
کہ یہی قوم قادیانیوں کے گیت گائے گی کہ نہیں گائے گی؟ ایسے ہی ایسے انہوں نے تو آپ گیت گانے نے. یہ وہی قوم ہے کہ جرمنی چلے جاؤ، کینیڈا چلے جاؤ، امریکہ چلے جاؤ، ادھر ادھر ٹر جاؤ، دبئی کی بھی شکایتیں ہمیں ملی ہیں کہ میں خود پردیسی آدمی ہوں، مدینے ہوتا ہوں، تو وہاں پہ چونکہ کمرے لے کے ایک ایک کمرے میں 2 2 3 3 4 4 بندے رہتے ہیں. یہ پوری دنیا کے اندر یہی حال ہے. تو وہ ہوتا یہ ہے کہ ایک کمرے کے اندر 1 2 جراثیم ہوتا ہے. ہاں وہ ہوتا ہے، یارانہ لگ جاتا ہے، یاری دوستی لگ جاتی ہے. اب جناب وہ سمجھ لو کہ وہ پورے کمرے میں جتنے بھی رہ رہے ہیں نا وہ سارے ہی گئے. بس علم نہ ہونے کی کمی، علم کی کمی کی وجہ سے. یہ ہم علم حاصل کرتے نہیں ہیں تو بس ان کی سنتے رہتے ہیں. یہ اتنی سمجھ لیں کہ قوم کی حالت خستہ ہو گئی، اتنی سمجھ ہے کہ یہ سامنے جو ہمارے آتے ہیں نا مد مقابل، انہوں نے نہیں سمجھنا. مقصود ہوتا ہے وہ سمجھ جاتے ہیں تو بڑے پلٹتے ہیں. قادیانی تھے خدا کی قسم شمار سے باہر ہیں. میرے پاس کوئی گنتی نہیں ہے کہ کتنے قادیانی مسلمان ہوئے ہیں. اور مرزئی بھی مرزا جونیئر جیلمی کے فالوور بڑے واپس آئے نا. یہ وہ والا طبقہ جو ہمارے مد مقابل نہیں آتا، صرف سائلنٹ لسنر ہوتا ہے. آ کے ہمیں بتاتے ہیں واٹس ایپ کے اوپر کہ شاہ جی میں آپ کو سنتا ہوں تو اب میں توبہ کرتا ہوں. تو یہ جو مد مقابل ہوتا ہے یہ بڑا بندہ قیمتی ہوتا ہے. یہ اپنی جہالت کی وجہ سے قیمتی ہوتا ہے، یہ گالیاں نکالنے کی وجہ سے بڑا قیمتی ہوتا ہے. وہ قوم دیکھ رہی ہوتی ہے، کمپیریزن کر رہی ہوتی ہے کہ کون کتنے پانی میں ہے. وہ ہمیں بھی سنتے ہیں، اس کو بھی سنتے ہیں، فیصلہ سمجھدار لوگ خود کر لیتے ہیں. قوم اتنی پاگل نہیں ہے، وہ سب فیصلہ کر لیتے ہیں. لیکن اس سے سوال کیا ہو رہا ہے اور یہ جواب کیا؟ جب ان کی بروٹوں پہ جاتے ہیں، میرے جیسا بندہ جس کے پاس علم نہیں ہے، وہ چند بس سوالوں کے جوابات جانتا ہے، وہ جا کے ادھر کرتا ہے. انہوں نے آگے من گھڑت بنائی ہوتی ہیں حدیثیں، من گھڑت قرآن پاک کے ترجمے کیے ہوتے ہیں. کہتے ہیں جی یہ دیکھیں جی قرآن پاک میں فلاں سپارے میں یہ لکھا ہوا ہے، جی یہ حدیث مبارکہ فلاں جگہ پہ ہے. اچھا یہ چلیں آپ کو ایک نمونہ دکھاؤں، ابھی آپ ادھر بیٹھیں گے، ایک نمونہ دیکھیں آپ. بیٹھو بس مائک میوٹ کرے ذرا نمونہ چیک کریے. جی جناب شام صاحب آ جاؤ. شام صاحب توڑتے نہیں گئے تسی؟ یہ جی شام صاحب ہیں، قادیانی ہیں، تو ان سے اکثر گفتگو ہوتی رہتی ہے. تو یہ ابھی کال تو میں نے ڈالی ہے، دیکھیں آتے ہیں کہ نہیں. ہیلو شام صاحب سن رہے ہیں آپ؟ ہیلو پتہ نہیں کیا مسئلہ ہے. یہاں سے کال تو چلی گئی ہے، اگلے بندے کو لے لیتے ہیں.
काशिफ हाँ जी जी, काशिफ साहब जी। जी, तो मैंने ये पूछना था, वो आपकी देख रहा था मैं ये ब्रॉड, तो पहले आप थोड़ा सा ऊंचा थोड़ा सा बोलेंगे, फिर जरा मैंने मेहरबानी करें, थोड़ा सा ऊंचा बोलें। जी अब आ रही आवाज? जी जी असल में जी। मैं ड्राइविंग कर रहा हूँ तो साथ साथ इसलिए मैंने ना आपकी वो ब्रॉड देखी थी अभी थोड़ी देर पहले, तो आप कह रहे थे कि पता नहीं 10 महीने के लिए हमला होगा कोई मसीह मौद फिर आएगा, कुछ इस तरह ना, वो हवाला दे रहे थे किताब का। जी जी। रूहानी कौन सी खजाएं थी? रूहानी खजाएं। तो दोबारा से दे सकते हैं? थोड़ा सा बस नहीं, ताल्लुक है मेरा आपको भी। बताएं जो सच है ना, सच बताएं आप कि मैं ये मैं आपको सच पता बता रहा है हूँ, ये मैं किसकी कोई किताब किताबी है? कीड़ा नहीं हूँ। जी, हाँ ये मैंने कहा मैं कोई किताबी कीड़ा नहीं हूँ, मैंने कुछ नहीं पढ़ा हुआ, मैं अच्छा, इसलिए कुछ नहीं आपसे पढ़ा, पूछ रहा आप किताबी कीड़े हूँ। नहीं है। अच्छा, हाँ ठीक। तो कभी बस आपके घर में कभी कभी कोई देखी है आपने कि है ही नहीं आपके घर में? जी जी बिल्कुल है, मेरे वालिद आपके घर साहब में पढ़ते है? होते हैं। जी, जी जी इसकी जी मेरे कितनी वालिद जिल्दें हैं? साहब पढ़ते होते हैं। इसकी कितनी जिल्दें हैं? मैं नहीं जानता। अच्छा, आप नहीं जानते, तो आप कह रहे हैं आपके घर में रखी है, आप जानते नहीं है? जी है, किताबें 1 2 3 होंगी, बस ज्यादा भी नहीं है। इतनी ज्यादा कि मतलब बहुत ज्यादा पढ़ी हूँ। खास जिल्द 19। मिर्जा साहब कहते हैं मुझे पहले 2 साल तक मैं औरत बना रहा, 2 साल औरत बनने के बाद मुझे 10 महीने का हमल हो गया। जब 10 महीने का हमल हो गया तो फिर क्या हुआ कि मैं मसीह मौद बन गया। इस तौर पर मैं इब्ने मरियम ठहरा। ऐसा तो कुछ भी नहीं बताया गया जैसे आप बता रहे हैं। अगर कोई यहाँ पर बात लिखा हुआ तो मैं जरूर सर्च करूंगा। सर्च कर लें, आप तहकीक कर लें। परवरिश पाई और पर्दा में नशो नुमा पाता रहा। मिर्जा साहब कहते पर्दे के अंदर ही ना मैं औरत बन के बैठा रहा। फिर जब उस पर 2 बरस गुजर गए तो जैसा कि बराहीन अहमदिया की सच हरम सफ़ा 496 में दर्ज है, मरियम की तरह ईसा की रूह मुझ में नफख की गई और इस्तियारा के रंग में मुझे हामिला ठहराया गया और आखिर कई महीना के बाद इब्ने मरियम ठहरा। मरियम से ईसा बनाया गया। हाँ जी, पहले वो कहते हैं ना मैं मरियम था तो फिर मैं ईसा बन गया, तो इस तौर पर मैं इब्ने मरियम बना। अच्छा ठीक, पर मेरी इतनी उर्दू भी ठीक नहीं है। आपने मफहूम बता दिया कि इसका मतलब ये बनता है। चलिए मैं अपने मरबी साहब से भी पूछूंगा जो हमारे मौलवी होते हैं, और ये किताब जिल्द 19 अच्छा, और इस सफ़ा 50 और 51 भी साथ ले लें।
51 के ऊपर लिखा हुआ है कि मिर्जा साहब को फिर तो आप ना सर्च करिएगा कि वो खजूर का तना भी अभी तक है कि नहीं। मरियम को जो मुराद इस आजत से है, दर्दे ज़ै तना खजूर की तरफ ले आई। ये सफा 51 के ऊपर। ठीक है, सही है, मैं देखूंगा तो दोबारा इंशाल्लाह जरूर आऊंगा। और ये मैंने ये रिक्वेस्ट करनी थी आपसे, ये जो आपके दो भाई बैठे होते हैं साथ, ये जो दूसरे भाई बैठे होते हैं ब्रोड के ऊपर, तो इनसे काइंडली ये गुजारिश करें कि गालियां वगैरह ना निकाला करें, क्योंकि कोई गालियां समरी होती हैं और मेरे भाई और मेरे भाई गालियां, मेरे भाई सुने तो मेरे भाई गालियां हम नहीं निकाल। आपका नेट पता नहीं कट रहा है, क्या मसला हो रहा है। गालियां हम नहीं निकालते, कि नहीं होती है ना। वलदुल हराम होती है। वलदुल हराम कहना दुरुस्त है कि नहीं। हराम दा जिसको पंजाबी में कहते हैं हराम दिया, वलदुल हराम का मतलब होता है हराम दिया। आवाज सही नहीं आपकी आ रही। मैंने कहा ठीक है, गलत अल्फाज है, नहीं बोलने चाहिए, नहीं बोलने चाहिए ना। अच्छा, किसी को खंजीर कहना गाली है कि नहीं। बेशक है। मैं अगर आपको कहूं कि आपकी औरतें कुत्तियों से बढ़ गई हैं, मतलब तुम कुत्ती के बच्चे हो, ये गाली है कि नहीं। बेशक है। हवाले सुन ले जरा। रूहानी सफा 14 जिल्द 14 सफा 53। वो अपने कहते हैं दुश्मन हमारे बियाबानों के खंजीर हो गए और उनकी औरतें कुत्तियों से बढ़ गईं। तो गालियां मेरे भाई हम नहीं देते, गालियां मिर्जा साहब देते हैं। गालियां हम नहीं देते, गालियां मिर्जा साहब देते हैं। मैंने उसके हवाले भी दिए, आपने भी कबूल कर लिया। जी राना साहब, राना अनिल काशिफ। चले गए। अल्लाह आपको हिदायत दे जी, हम तो दुआ ही कर सकते हैं। उमर मौजूद हो भाई? जी उस्ताद मोहतरम। आने वाले नाल गल शुरू करो भाई तुसी। जी इस्माइल ओनली साहब जी, वेलकम। अस्सलाम वालेकुम। जी हजरत, थोड़ा सा ऊंचा कैसे हैं बोलिएगा आप। सब ठीक है? हजरत थोड़ा सा ऊंचा बोलिएगा, आपकी आवाज बहुत हल्की। कैसे हैं आप, ठीक है? जी अल्हम्दुलिल्लाह अला कुल्ली हाल। जी इस्माइल ओनली साहब, क्या फरमाते हैं आप मिर्जा जूनियर मिर्जा सीनियर के बारे में?
جی اسماعیل صاحب حضرت سر کی آواز کوئی نہیں. ہاں السلام علیکم مفتی صاحب. وعلیکم السلام. سر آپ جو تبلیغ کر رہے ہیں میں اس پہ بہت خوش ہوں. مرزئی جو ہیں وہ بہت سارا چینل بنا کے 2-3 چینل ہیں ان کے، وہ ان پہ اپنے دین کا پرچار کر رہے ہیں، دوسروں کو برا کہہ رہے ہیں. لیکن آپ پہ میں بہت خوش ہوں کہ جو آپ نے کام کیا ہوا ہے آپ شروع کر رہے ہیں. اللہ آپ کو جزائے خیر دے. آمین. اور اس کے ساتھ ساتھ اس چیز پہ بھی اسلام کی دعوت دیں کہ جس پہ ہم سب اکٹھے ہو سکیں. جی بہتر ہو گیا. آپ سے یہ گزارش ہے، میں آپ کو روزانہ سنتا ہوں، آپ کی پیارے باتیں ہوتی ہیں. اکٹھے آپ سے مراد کیا ہے؟ آپ کی سب اکٹھے ہی ہیں؟ آپ کو کیا نظر آ رہا ہے؟ نہیں، میری مراد یہ ہے جو یہ ایک دوسرے کو برا بھلا کہتے ہیں، ان چیزوں بارے میں کہہ رہا ہوں. مطلب کون ہے؟ میں نے تو نہیں کبھی سنا کوئی ایک دوسرے کو برا بھلا کہتا ہو. ایک دوسرے کو کافر بول رہے ہیں، گالیاں دے رہے ہیں. نئی پاک حدیث ہے جو کسی کو گالی دیتا ہے اپنی قبر میں ایک بچھو پیدا کرتا ہے. دیکھیں آپ میری بات کر رہے ہیں یا کسی اور کی کوئی بات کر رہے ہیں؟ میں سر آپ کو پہلے آپ کی تعریف کی ہے، جو آپ کر رہے ہیں اچھا کام کر رہے ہیں. میں بات دوسرے یہ لوگوں ہے کی کہ بھی بات دیکھیں کر رہا ہوں. ساقی صاحب مجھے تو نہیں پتا کون کیا کر رہا ہے، ہر ایک نے اپنی قبر میں جانا ہے اور حساب تھا اس نے دینا نا میرے بھائی. تو ہم نہیں کسی ہاں کو جی، گالیاں دیتے اور نہ ہی کسی کو کافر کہتے ہیں. ہاں مرزا سینئر اور مرزا جونیئر کو ضرور کافر کہتے ہیں. ٹھیک ہے جی، ٹھیک ہے، اچھی بات ہے. جو غلط ہے اسے غلط کہنا چاہیے. جی جی. بیٹھ کے جناب بہت سارا ایک دوسرے کو گالیاں کرنے دینا، دیں جو کرنے غلط دیں جی، بولنا، ہمیں یہ کسی سے کوئی لینا دینا نہیں ہے. جو ہر گالیاں دینے والے انسان ہیں ان کو مت اٹھائیں آپ. وہ ہمیں کیا پتا ہوتا ہے، وہ تو کوئی بات کرے گا تو پتا چلے گا نا. وہ اب قادیانی ہیں اور مرزئی ہیں، وہ گفتگو ہاں کی جی، ابتدائی گالی سے کریں گے. ہاں جی، ان کی وہ بندے تربیت نہیں اچھی ہوئی. یہ ماں باپ کی تربیت ہوتی ہے جو وہ اکیڈمی کے اندر یہی چیز سکھائی جاتی ہے نا. اکیڈمی کے اندر ٹھیک، یہ چیز سکھائی جاتی ہے، ایسے گالیاں نکالو جا کے. یہ تو اچھی بات نہیں ہے. یہ ماں باپ کی، میں تو جو سمجھتا ہوں ماں باپ کی تربیت ہوتی ہے جو دوسروں کو گالیاں نکالتے ہیں، برا کہتے ہیں. وہ بس ایسے ہی ہے نا جی. اب والدین جب اورل سیکس کروانے والے ہوں گے تو اولادیں تو پھر ایسی ہی ہوں گی نا. ہاں بالکل بالکل. میں اب یورپ میں ہوں لیکن ہم مسلمانوں میں اتنی نفرت پھیل چکی ہے، سب ہم ایک دوسرے کو کافر کہتے ہیں. یہ لوگ سب غیر مسلم ہم کو مسلمان کہتے ہیں، ہم ایک دوسرے کو مسلم ہو کے ایک دوسرے کو کافر کہتے ہیں. اس پہ بہت مجھے افسوس ہوتا ہے. جی آپ ساقی صاحب نیچے بیٹھ کے سنیے، پھر کسی اور کو لے لیں. ہاں جی ٹھیک ہے، اوکے، بڑی مہربانی. شکریہ. استاد محترم، جی جی. یہ نا نیچے ایک نیم ملحد کا میسج ذرا دیکھیے استاد جی، ان کی پکڑ دیکھیں کیسی ہوئی ہے. یہ دیکھیں کنگ آف کیو ایل ایم کا میسج آیا ہے، حضرت انجینئر محمد مرزا صاحب زندہ باد. اب یہ بیسیکلی قادیانی ہے، اس کے موبائل میں آٹو پہ ہے حضرت مرزا صاحب زندہ باد. اس نے بیچ میں ایڈ کیا انجینئر محمد، صرف پورا بھی نہیں لکھ سکا. محمد علی مرزا بھی پورا نہیں لکھ سکا. او قادیانیوں اودے کندھے تے رکھ کے بندوق چلانا چھڑ دیو، تسی ہن پھڑے گئے ہو، آپ لوگ پکڑے گئے آپ مرزا جونیئر کے کندھے پہ رکھ کے. اچھا میں جی لکھ کے میسج کیتا ہے، یس میری آئی ڈی نو فالو کر لو جلدی جلدی، سارے دوست فالو کر لو جلدی. اے میری نویں آئی ڈی ہے. اے جی لکھ کے میں لکھے میسج کیتا ہے، تو انہوں فالو کرو بھائی، جلدی کرو، فالو کرو بھائی. اور حکیم صاحب آ گئے ہیں. وعلیکم استاد محترم. وعلیکم السلام. یار حکیم جی تھوڑا نام کی ہے؟ استاد محترم ملک محمد راشد. ملک راشد، چلو اچھا چلو. نالے اے نام جڑا ہے نا، نام ختم کرو بھائی، مینوں تواڈے نام تے اختلاف ہے.
जी ठीक है उस्ताद मोहतरम, नाम मैं ते अपने ही बस रखो, अपना नाम रखो ओरिजिनल। इन्हां खंजीरां दे जी नाम ठीक क्यों है। तुसां रखने ने? मैं उस्ताद मोहतरम पूरा नाम रखा था हकीम नूरुद्दीन कसीटी। नहीं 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 भाई, इन्हां खंजीरां दे मैं नाम बदल नहीं लेना। रखने ਅਸੀਂ, ਸਾਨੂੰ जी ਆਪਣੇ ठीक ਨਾਮ हो गया उस्ताद बड़े मोहतरम। पसंद ने। मैं इंशाल्लाह मैं हूं नहीं बदल के आया। जी टाइगर साहब आए जी। जी अस्सलाम वालेकुम मुफ्ती साहब। वालेकुम सलाम। मुफ्ती साहब यार मेरा सवाल है आपसे साथ। एक मिनट टाइगर, एक मिनट रुकी यार जरा। ਬੰਦੇ ਮੈਂ ਦੋ ਚੱਕ ਲਏ ਨੇ ਇੱਕਦਮ, ਜਾਂ ਕੀ ਹੋਇਆ ਮੈਨੂੰ ਸਮਝ नहीं आई। अच्छा टाइगर पहले तो यार नाम अपना बताओ ना क्या है। नहीं मुफ्ती साहब मैं आपको नाम बताया है पहले भी कितनी दफा, आप बार बार मुझे नहीं ना बता दो फिर क्या हो गया। पेंसिल कॉपी पेंसिल लें लिख लें। अच्छा की ना है यार तो 3-4 दफा तो बता चुका हूँ आपको। अच्छा दसो। अहमद है मेरा नाम, अहमद। अच्छा अहमद, ये कौन सा अहमद? मिर्जा कादियानी कहते मैं अहमद हूँ। नहीं अहमद मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का नाम है, पता है आपको? नहीं तो मिर्जा कादियानी वाला नहीं है आप अहमद? नहीं तो मुफ्ती साहब मेरा नहीं, वैसे मिर्जा कादियानी ने जो कहा है मैं अहमद हूँ, तो आप मिर्जे को अहमद नहीं मानते? मिर्जा कादियानी को अहमद नहीं मानते क्या आप? मेरा सवाल तो सुन लेना मुफ्ती साहब। एक मिनट, मैं आपका सवाल तो बाद में सुनूंगा। तो ये आपने जो अहमद नाम रख के लोगों को दजल और फरेब किया है जी, कि मैंने मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वाला अहमद रखा है। मिर्जा कादियानी कहता है अहमद मैं हूँ। मेरा तो शुरू से नाम अहमद है ना। तो नहीं वो ही ना, शुरू से ही हर कादियानी का नाम अहमद होता है, ताकि यानी वो मिर्जे कादियानी वाला अहमद। अहमद जो होता है मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का नाम है। लेकिन मिर्जा कादियानी कहते हैं अहमद मेरा नाम है। क्यों कर रहे हैं आप लोग? नहीं ये हवाले दूं फिर खोला मिर्जा दी किताबां। नहीं मुफ्ती साहब हवाले नहीं, मैं सवाल करना है आपसे। मुझे मिर्जा कादियानी कहता है कि मेरा नाम अहमद है। अब आपने आप ये मदरसे में जो बच्चों के साथ ज्यादती होती है, नहीं वो मदरसा जामिया अहमदिया है, वो जामिया अहमदिया ज्यादती हुई है, तो आपने क्या बदला लिया? वो जामिया अहमदिया है। मैं हवाला दूं, ये तो बताए ना मुझे मुफ्ती साहब। ये देखिए किताब का नाम है मिरकातुल यकीन फी हयाती नूरुद्दीन। किताब पे बात ही नहीं, मैं किताब का नाम है मिरकातुल यकीन फी हयाती नूरुद्दीन, सफा 80 है और 81 है तुम्हारे जामिया अहमदिया के अंदर। हकीम नूरुद्दीन बच्चेबाजी करता होता था और ओदी सरपरस्ती में बच्चेबाजी होती थी। कब रोकथाम होगी जो बच्चों के साथ? भाई मिरकातुल यकीन फी हयाती नूरुद्दीन सफा 80 और 81 के ऊपर लिखा हुआ है। भाई बच्चेबाजियां आप लोग करें और आपके साथ किसी ने ज्यादती की है तो आपने उसका बदला लिया? नहीं भाई नहीं। जी टाइगर तो अहमद का फिर जवाब नहीं दिया, अहमद का जवाब नहीं दिया कि मिर्जा कादियानी कहता है कि अहमद मैं हूं। तो ये अहमद आपने मिर्जा कादियानी वाला अहमद रखा है और आप क्यों धोखा देते हैं जी? मैंने मुसलमानों वाला अहमद रखा है। आप मुझसे सवाल कर रहे हैं, मैं आप सफा 502। ठीक है मुफ्ती साहब, ये तो पहले भी कितनी दफा मिर्जा कादियानी कहता है मेरा नाम अहमद है, मैं अहमद हूँ, मैं मोहम्मद हूँ, मैं अहमद हूँ। में बच्चों के साथ ज्यादती होती है, उसके बारे में आपका क्या ख्याल है? और तो आपका क्या ख्याल है कि जामिया अहमदिया में जो बच्चों के साथ ज्यादती होती थी और अभी भी जो बच्चों के साथ ज्यादती हो रही है, तो ये क्या ख्याल है आपका? ये क्या चक्कर है? आप लोग ने ये क्या काम शुरू किया हुआ है? आपका कोई मुरब्बी ऐसा नहीं है कि जब तक मौलवी बच्चों के साथ ज्यादती क्यों करते हैं? जब तक मुरब्बी के साथ ज्यादती नहीं होती, मौलवी करते हैं उसके साथ जब तक ज्यादती नहीं होती वो तब तक खाते हैं, मुरब्बी बनता ही नहीं है। ये क्या चक्कर, क्या माजरा है? जब तक ज्यादती उसके साथ ना हो वो मुरब्बी बन नहीं सकता। ये क्या चक्कर है? यही तो मुबीन टीचर ने भी बोला उस्ताद जी, मुबीन टीचर ने भी यही कहा है ना। मुफ्ती साहब मैं आपको सवाल कर रहा हूँ, आपने बोला कोई सवाल करने वाला है तो ऊपर आ जाए। मैंने चक्कर क्या है अपना लेके आया हूँ, आप मुझे जवाब नहीं दे रहे। अच्छा मुझे एक जरा टाइगर जरा कोल आ जाए। लई कवान आंदा पिया कुछ की आंदा पिया यार, इहदी ते सुनिया जे। साहब मैं आपको सवाल कर रहा हूँ, आप मुझे सवाल कर नहीं यार लई कवान ने मैनू लगदा वे कि ऊपर आके कोई सवाल का जवाब कोई मैनू लगदा है कि लई कवान नु तुसां जेड़ा ना ओनू कोई ए वेखिया जदा सुनिया जे ओ की आंदा पिया भी लई कवान। अच्छा मुफ्ती साहब मैं सवाल जो कर रहा हूँ उसका जवाब दें यार। बेवकूफी का मुजाहरा कर रहे हैं
ओ भाई जिसने मेरे से बात हेलो की है मुफ्ती मैंने साहब, उसकी आप तो बात के मेरे हिसाब से सवालों का जवाब जवाब दिया। देने के लिए या आए तो आप हुए हैं, बात मेरे की सवालों पता का करने जवाब। के बात है क्या, तो फिर आप इधर उथल दे लें। बात का आपको पता कोई नहीं है। सारी अहमदियों को दी है तो फिर दी है, भैन दी फुदी च वड़न यार, सारे अहमदी यार खोलते गल मां दे मैं फुदे च वड़ जावां। ओ भाई अहमदी एक हो या दो, जिसने मेरे से जिस अंदाज से बात की है मैंने वापस उसको उसी अंदाज से जवाब दिया, बात खत्म। आपको तकलीफ है तो पहले उसको पकड़ें जिसने मुझे मजबूर किया है कि मैं उसको गालियां दूं। चल मैं तू हुन थोड़ा मेरी जात ते आया तो मैं भी थोड़ा जिहा हो जाना नेड़े, चल कोई नहीं, मैनू याद आ गया तेरे क्योंकि मैं ये तो काना लाल करा। अच्छा ਇਹ ਤੁਹਾਡੀਆਂ ਜਿਹੜੀਆਂ ਕਾਦੀਆਨੀ ਇੱਥੇ ਜਰਮਨੀ ਬੈਠੀਆਂ ਨੇ, ਯੂਰਪ ਆਸਟ੍ਰੇਲੀਆ, ਇਹ ਫੁੱਦੀਆਂ ਸਿੱਖਾਂ ਕੋਲੋਂ ਕਿਉਂ ये ਮਰਵਾਉਂਦੀਆਂ ਨੇ? काशिफ ਜ਼ਰਾ ਮੈਨੂੰ ਇਹ ਤਾਂ ਸਮਝਾ। ਹਾਂ ਤੇ ਗੈਰ ਅਹਿਮਦੀਆਂ ਦੇ ਲੁੱਲਾਂ ਤੇ ਜਾ ਕੇ ਕਿਉਂ ਬੈਂਦੀਆਂ ਨੇ, ਮੈਨੂੰ ਇਹ ਤਾਂ ਸਮਝਾ ਥੋੜਾ ਕੀ ਵਜ੍ਹਾ ਹੈ ਤੇ ਕੀ ਸੈਦ ਤੁਹਾਡੇ ਮਰਜ਼ੀਆਂ ਦੇ ਲੁੱਲ ਨਹੀਂ ਖਿਲਾਉਂਦੇ? जो काशिफ चौधरी हैं, ये मैं जूते पा ਚੱਲ ਮੈਂ ਤੂੰ ਹੁਣ ਥੋੜਾ ਮੇਰੀ ਜ਼ਾਤ ਤੇ ਆਇਆ ਤੇ ਮੈਂ ਵੀ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਹੋ ਜਾਣਾ ਨੇੜੇ, ਚੱਲ ਕੋਈ ਨਹੀਂ, ਮੈਨੂੰ ਯਾਦ ਆ ਗਿਆ ਤੇਰੇ ਮੈਂ ਕੰਨ ਲਾਲ ਕਰਾਂ। ਅੱਛਾ ਇਹ ਤੁਹਾਡੀਆਂ ਜਿਹੜੀਆਂ ਕਾਦੀਆਨੀ ਇੱਥੇ ਜਰਮਨੀ ਬੈਠੀਆਂ ਨੇ, ਯੂਰਪ ਆਸਟ੍ਰੇਲੀਆ, ਇਹ बच्चों के ਖੁਦੀਆਂ ਸਿੱਖਾਂ ਕੋਲੋਂ ਕਿਉਂ ਮਰਵਾਉਂਦੀਆਂ ਨੇ? ਜ਼ਰਾ ਮੈਨੂੰ ਇਹ ਤਾਂ ਸਮਝਾ। ਹਾਂ ਤੇ ਗੈਰ ਅਹਿਮਦੀਆਂ ਦੇ ਲੁੱਲਾਂ ਤੇ ਜਾ ਕੇ ਕਿਉਂ ਬੈਂਦੀਆਂ ਨੇ, ਮੈਨੂੰ ਇਹ ਤਾਂ ਸਮਝਾ ਥੋੜਾ ਕੀ ਵਜ੍ਹਾ ਹੈ ਤੇ ਕੀ ਸੈਦ ਤੁਹਾਡੇ ਮਰਜ਼ੀਆਂ ਦੇ ਲੁੱਲ ਨਹੀਂ ਖਿਲਾਉਂਦੇ? अच्छा टाइगर, ये जरा लई कमान कह रहा है कि तुम्हारे लाम नू नहीं खिलाते। अब मुफ्ती साहब छोड़ें, बच्चों के साथ जो नहीं, ज्यादती होती है एक मदरसों मिनट, में, एक उसके फिर बारे में भी बताएं। यार आप अपनी अम्मी का तो जरा बताओ। वो कह रहा है कि मदरसे जी, में जो बच्चों के वो साथ कह रहा है ज्यादती जी होती ये है, उसके टाइगर की बारे जो में रोशनी वालदा है डालें। वो सिखा दे ते और पता आपने नहीं बतला गैर दिया अहमदियां है दे कि लाम अभी तक नून ते नहीं जाके दिया, बिंदी है। इसके बारे में मुझे बताएं, वैसे रोशनी टाइगर डालें, टाइगर से एक क्योंकि ही गल की आपके है। साथ भी हुई है वो होगी, और बताएं आप अपने लई कमान ने ਜਿਹੜਾ ਕਿਹਾ ਵੇ ਕਿ ਟਾਈਗਰ ਤੇ ਦੀਗਰ ਜਿਹੜੇ ਕਾਦੀਆਨੀ ਨੇ ਉਹਨਾਂ ਦੀਆਂ ਜਿਹੜੀਆਂ ਬੁੱਢੀਆਂ ਨੇ ਤੇ ਮਾਵਾਂ ਨੇ ਤੇ ਬੇਟੀਆਂ ਤੇ ਭੈਣਾਂ, ਉਹ ਗੈਰ ਅਹਿਮਦੀਆਂ ਦੇ ਲਾਮ ਨੂਨ ਤੇ ਜਾ ਕੇ ਬਹਿੰਦੀਆਂ ਨੇ ਤੇ ਸਿੱਖਾਂ ਦੇ ਲਾਮ ਨੂਨ ਤੇ ਬਹਿੰਦੀਆਂ ਨੇ। ਇਹ ਚੱਕਰ ਕੀ ਹੈ, ਮਾਜਰਾ ਕੀ ਹੈ? ਲਈ ਕਮਾਨ ਪੁੱਛਿਆ ਹੈ, ਉਹਨੇ ਸਵਾਲ ਕੀਤਾ ਹੈ ਤੇ ਤੁਹਾਡਾ ਮੁਰੱਬੀ MTA ਚੈਨਲ ਦਾ ਬੜਾ ਵੱਡਾ, ਉਹਨੂੰ ਜਵਾਬ ਤੇ ਦਿਓ ਨਾ ਕਮ ਸੇ ਕਮ। ਟਾਈਗਰ ਕੁਝ ਤੇ ਜਵਾਬ ਦੇ ਨਾ ਯਾਰ, ਚੱਕਰ ਕੀ है, ਕੀ ਮਾਜਰਾ है? अब अच्छा बता रहा हूँ ना, मैं कह रहा हूँ कि आप जो मदरसे में बच्चों के साथ ज्यादती करते हैं, मेरा सवाल तो पहले जवाब दे दे। मैंने शुरू से ही पहले यही सवाल किया, आपने वो जवाब ही नहीं दे रहे मुझे। अच्छा बच्चों की के साथ जो लई मदरसे कमान में कुछ ज्यादती कह रहे करते वे हैं, आप इसमें बारे में आंदा वे रोशनी क्या डालें। गैर आमदियां दे लाम नून ते जाके बहंदी है टाइगर दी अम्मी ते ओदी बाजी, ਇਹ ਕੀ ਚੱਕਰ ਕੀ ਹੈ? ਉਹਨੂੰ ਲਈ ਕਵਾਨ ਨੇ ਖੱਪ ਪਾਈ, ਉਹਨੂੰ ਜਵਾਬ ਵੀ ਤੇ ਦਿਓ ਨਾ ਕੋਈ। ਤੂੰ ਜਵਾਬ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਦਿੰਦੇ ਪਏ? ਤੇ ਮਦਰਸਿਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਮੈਂ ਤੇ ਕਿੰਨਾ ਪਿਆ ਕਿ ਇਹ ਕੰਮ ਬੰਦ ਕਰ ਦਿਓ, ਆ ਗਲਤ ਕੰਮ ਹੈ। ਇਹ ਜਾਮਿਆ ਅਹਿਮਦੀਆ ਜਿਹੜੇ ਬੱਚੇਬਾਜ਼ੀ ਹੁੰਦੀ ਹੈ ਤੁਹਾਡੇ ਮਦਰਸਿਆਂ 'ਚ, ਤੇ ਤੁਹਾਡੇ ਜਿਹੜੇ ਮੌਲਵੀ ਨੇ ਉਹ ਤੁਹਾਡੇ ਬੱਚਿਆਂ ਨਾਲ ਜਿਹੜੀ ਜ਼ਿਆਦਤੀ ਕਰਦੇ ਨੇ, गलत काम। मैं तो मुखालफ हूँ ना, मैं तो कह रहा हूँ, मैं मुखालफत कर रहा हूँ। ते मैं तो यह सवाल किया, लई कमान कहता पिया, वो आंदा पिया तुसीं गैर आमदियां दे लाम नून ते जाके बहंदियां ने अहमदी खवातीन। मुफ्ती साहब सिख इन्हां नूं बड़े ही पसंद ने। की चक्कर की है? नाले उन्हें पूछी आंदा अहमदियां दे लाम नून नहीं खिलाउंदे की? की चक्कर की है? माजरा भी तो दसो ना, कोई सानू समझाओ भी तो सही ना। तुसीं गप्पा मारोगे तो काम तो खराब है ना। मुफ्ती साहब मेरा सवाल उधर का उधर ही है, मेरा भी उत्थे दा उत्थे ही है। जिन्ना तक जवाब नहीं मिलना काम अगे टुरना ही नहीं है, काम तो नहीं अगे बढ़ना, यकीन मनो यार। आपने बोला कि ऊपर आगे कोई सवाल है, तुहाडे लाम नून नहीं खिलाउंदे, लई कमान कहंदा पिया, आंदा अहमदियां दे लाम नून नहीं खिलाउंदे ते फिर इन्हां दियां जिहड़ियां बुढ़ियां ने ते मावां ते बाजियां ने वो जाके गैर अहमदियां दे लाम नून ते बहंदियां ने। आज जाना ते ज्यादा पसंदीदा लोग इन्हां दे सिख ने ते गैर अहमदी ने। लई कमान कहंदा तुहाडे घर दा बंदा है, वो आइनी शाहद है, MTA चैनल दा बड़ा वड्डा मुरब्बी है। दसो भी तो सही ना, कोई जवाब भी तो दियो ना। मुफ्ती साहब अपनी बातें करते जा रहे हैं, मैंने पहला सवाल किया उसका जवाब दे दे, फिर मैं यार तुसी मेरी सवाल दा जवाब तो दिंदे कोई नहीं, तो फिर की कीता जाए हुण? तुसी जवाब ही नहीं दिंदे, इंज ते नहीं ना काम टुरना। मुफ्ती साहब ऐसे वैसे लाम नून दा चक्कर की जांदा? तुहाडे लाम नून नहीं खलोंदे ते अहमदियां दे लाम नून ओ खलो जांदे ने ते उन्हां दे उत्ते जाके बह जांदियां ने। सुनाओ जी गल है वे, इधर उधर की गल ना करो, जी गल है कड मारो बाहर। हाँ जी
कब तक छोटे छोटे मासूम नहीं वैसे क्यों है लाम नून ते जाके बंदियां ने सिखा दे ए जरा सुनिया जे प्लीज, ये बहुत बड़ा इशू है जो मैंने उठाया है बच्चों के साथ जो ਚੱਲ ਮੈਂ ਤੂੰ ਹੁਣ ਥੋੜਾ ਮੇਰੀ ਜ਼ਾਤ ਤੇ ਆਇਆ ਤੇ ਮੈਂ ਵੀ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਹੋ ਜਾਣਾ ਨੇੜੇ ਚੱਲ ਕੋਈ ਨਹੀਂ ਮੈਨੂੰ ਯਾਦ ਆ ਗਿਆ ਤੇਰੇ ਮੈਂ ਕੰਨ ਲਾਲ प्लीज ਕਰਾਂ ਅੱਛਾ ਇਹ ਤੁਹਾਡੀਆਂ ਜਿਹੜੀਆਂ ਕਾਦੀਆਨੀ ਇੱਥੇ ਜਰਮਨੀ ਬੈਠੀਆਂ ਨੇ ਯੂਰਪ ਆਸਟ੍ਰੇਲੀਆ बच्चों के साथ ਸਿੱਖਾਂ ਕੋਲੋਂ ਕਿਉਂ ਮਰਵਾਉਂਦੀਆਂ ਨੇ ਜ਼ਰਾ ਮੈਨੂੰ ਇਹ ਤਾਂ ਸਮਝਾ ਹਾਂ ਤੇ ਗੈਰ ਅਹਿਮਦੀਆਂ ਦੇ ਲੋਲਾਂ ਤੇ ਜਾ ਕੇ आप मुझे सवालों के जवाब नहीं दे रहे। बच्चों के साथ ज्यादती आप लोग क्यों करते हैं? मुफ्ती ਟੁਰ ਗਏ ਹੋ ਯਾਰ ਇਹ ਗੱਲ ਚੰਗੀ ਨਹੀਂ ਹੈ ਜਵਾਬ ਦਿੱਤਿਆਂ ਬਗੈਰ ਹੀ ਚੱਲ ਮੈਂ ਤੂੰ ਹੁਣ ਥੋੜਾ ਮੇਰੀ ਜ਼ਾਤ ਤੇ ਆਇਆ ਤੇ ਮੈਂ ਵੀ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਹੋ ਜਾਣਾ ਨੇੜੇ ਚੱਲ ਕੋਈ ਨਹੀਂ ਮੈਨੂੰ ਯਾਦ ਆ ਗਿਆ ਤੇਰੇ ਮੈਂ ਕੰਨ ਲਾਲ ਕਰਾਂ ਅੱਛਾ ਇਹ ਤੁਹਾਡੀਆਂ ਜਿਹੜੀਆਂ ਕਾਦੀਆਨੀ ਇੱਥੇ ਜਰਮਨੀ ਬੈਠੀਆਂ ਨੇ ਯੂਰਪ ਆਸਟ੍ਰੇਲੀਆ ਇਹ ਫੁੱਦੀਆਂ ਸਿੱਖਾਂ ਕੋਲੋਂ ਕਿਉਂ ਮਰਵਾਉਂਦੀਆਂ ਨੇ ਜ਼ਰਾ ਮੈਨੂੰ ਇਹ ਤਾਂ ਸਮਝਾ ਹਾਂ ਤੇ ਗੈਰ ਅਹਿਮਦੀਆਂ ਦੇ ਲੋਲਾਂ ਤੇ ਜਾ ਕੇ ਕਿਉਂ ਬਹਿੰਦੀਆਂ ਨੇ ਮੈਨੂੰ ਇਹ ਤਾਂ ਸਮਝਾ ਥੋੜਾ ਕੀ ਵਜ੍ਹਾ ਹੈ ਤੇ ਕੀ ਸਹਿ ਤੇ ਤੁਹਾਡੇ ਮਰਦਿਆਂ ਦੇ ਲੁੱਲ ਨਹੀਂ ਖਿਲਾਉਂਦੇ ਨਹੀਂ ਸਰ ਮੈਂ ਆਪਕੀ ਤਾਂ ਬੇਵਕੂਫ ਸਮਝਦਾ ਨਹੀਂ ਲੇਕਿਨ ਚੱਲ ਮੈਂ ਤੂੰ ਹੁਣ ਥੋੜਾ ਮੇਰੀ ਜ਼ਾਤ ਤੇ ਆਇਆ ਤੇ ਮੈਂ ਵੀ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਹੋ ਜਾਣਾ ਨੇੜੇ ਚੱਲ ਕੋਈ ਨਹੀਂ ਮੈਨੂੰ ਯਾਦ ਆ ਗਿਆ ਤੇਰੇ ਮੈਂ ਕੰਨ ਲਾਲ ਕਰਾਂ ਅੱਛਾ ਇਹ ਤੁਹਾਡੀਆਂ ਜਿਹੜੀਆਂ ਕਾਦੀਆਨੀ ਇੱਥੇ ਜਰਮਨੀ ਬੈਠੀਆਂ ਨੇ ਯੂਰਪ ਆਸਟ੍ਰੇਲੀਆ ਇਹ ਫੁੱਦੀਆਂ ਸਿੱਖਾਂ ਕੋਲੋਂ ਕਿਉਂ ਮਰਵਾਉਂਦੀਆਂ ਨੇ ਜ਼ਰਾ ਮੈਨੂੰ ਇਹ ਤਾਂ ਸਮਝਾ ਹਾਂ ਤੇ ਗੈਰ ਅਹਿਮਦੀਆਂ ਦੇ ਲੁੱਲਾਂ ਤੇ ਜਾ ਕੇ ਕਿਉਂ ਬਹਿੰਦੀਆਂ ਨੇ ਮੈਨੂੰ ਇਹ ਤਾਂ ਸਮਝਾ ਥੋੜਾ ਕੀ ਵਜ੍ਹਾ ਹੈ ਤੇ ਕੀ ਸਹਿ ਤੇ ਤੁਹਾਡੇ ਮਰਦਿਆਂ ਦੇ ਲੁੱਲ ਨਹੀਂ ਖਿਲਾਉਂਦੇ ਚੱਲ ਮੈਂ ਤੂੰ ਹੁਣ ਥੋੜਾ ਮੇਰੀ ਜ਼ਾਤ ਤੇ ਆਇਆ ਤੇ ਮੈਂ ਵੀ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਹੋ ਜਾਣਾ ਨੇੜੇ ਚੱਲ ਕੋਈ ਨਹੀਂ ਮੈਨੂੰ ਯਾਦ ਆ ਗਿਆ ਤੇਰੇ ਮੈਂ ਕੰਨ ਲਾਲ ਕਰਾਂ ਅੱਛਾ ਇਹ ਤੁਹਾਡੀਆਂ ਜਿਹੜੀਆਂ ਕਾਦੀਆਨੀ ਇੱਥੇ ਜਰਮਨੀ ਬੈਠੀਆਂ ਨੇ ਯੂਰਪ ਆਸਟ੍ਰੇਲੀਆ ਇਹ ਫੁੱਦੀਆਂ ਸਿੱਖਾਂ ਕੋਲੋਂ ਕਿਉਂ ਮਰਵਾਉਂਦੀਆਂ ਨੇ ਜ਼ਰਾ ਮੈਨੂੰ ਇਹ ਤਾਂ ਸਮਝਾ ਹਾਂ ਤੇ ਗੈਰ ਅਹਿਮਦੀਆਂ ਦੇ ਲੁੱਲਾਂ ਤੇ ਜਾ ਕੇ ਕਿਉਂ ਬਹਿੰਦੀਆਂ ਨੇ ਮੈਨੂੰ ਇਹ ਤਾਂ ਸਮਝਾ ਥੋੜਾ ਕੀ ਵਜ੍ਹਾ ਹੈ ਤੇ ਕੀ ਸਹਿ ਤੇ ਤੁਹਾਡੇ ਮਰਦਿਆਂ ਦੇ ਲੁੱਲ ਨਹੀਂ ਖਿਲਾਉਂਦੇ ਉਹ ਕੀ ਸਾਇੰਸ ਓਏ ਕਾਦੀਆਨੀਓ ਦੱਸੋ ਓਏ ਪੁੱਤਰ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਹੁਣ ਮੈਂ ਸਾਇੰਸ ਹੈ ਪੁੱਛ ਕੇ ਹੀ ਰਹਿਣੀ ਹੈ ਆ ਜਾਓ ਬਈ ਆ ਜਾਓ ਕਾਸ਼ਫ ਕਾਸ਼ਫ ਜੀ ਉਸਤਾਦ ਜੀ ਨੇੜੇ ਹੋਈ ਬਈ ਐ ਨੇੜੇ ਉਸਤਾਦ ਜੀ ਜੀ ਨਬੀਲ ਚੌਧਰੀ ਸਾਹਿਬ रिपोर्ट मार के नस गया है तू ना तरा कर छड़े बच्चे दा नहीं एकदम उस्ताद जी वो लाइव एकदम हिल दी है वो रिपोर्ट मार के गया एडी ऐसी साजी को मार गया कोई गल नहीं फिर की होया ते मैं रिकॉर्डिंग लाई है अल्लाह खैर करे नहीं उस्ताद जी पे दाल मार गया पे दाल ठीक है वो सारे मर्जी कन पढ़ के थले बैठो कन पढ़ के थले बैठो खबरदार मैसेज कीते थे कन पढ़ो थले वही 007 जनाब के लिए जी हेलो वही घूमी जा रहा जे ए कुछ करूगा तमाम मुसलमान साथ साथ टैप टैप करते जाएं डबल टैप करो यार अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू मुबशिर साहब अस्सलाम वालेकुम जी वालेकुम सलाम अल्लाह ताला आपको जिंदगी दे अल्लाह ताला आपको सेहत दे अल्लाह ताला आपको किसी का मुताज न करे आप तो हमारे बहुत बड़े लीडर अल्लाह ताला जिंदगी दे आपको बात ये है कि ये जो काफर है ना ये खाली काफर नहीं है ये मुर्ताद भी हैं पता है कि इन पे दो फतवे लगते हैं एक तो इनको कौमी असम्बली ने काफर करार दिया है दूसरा ये हमारे आका दो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को मानते नहीं है ये डबल का ये तो मुर्ताद है ये तो मुसलमान ही नहीं हो सकते अभी बस जी जी बिल्कुल बिल्कुल ऐसे जी जी अल्लाह ताला इनको हिदायत दे मैं तो कहता हूँ ये वापस आ जाए राह रास्त पे इन्होंने बड़ी गंदगी फैलाई हुई है टिकटॉक ये पूरी दुनिया के अंदर जी सिर्फ टिकटॉक ते नहीं पूरी दुनिया दे उत्ते इन्हां दियां खवातीन जो पोर्नोग्राफी जो ज़नाकारी हरामकारी ते इन्हां दे छोटे छोटे सोहने सोहने बच्चे ओ जनाब ओ गलत काम करवांदे जे ते बस पूरी दुनिया च इन्हां ने गंद फैला छड़िया होया है हाँ जी बहुत ज्यादा एक कुफर की भी क्रॉस करी गए कुफर के इतने गलीज लोग ना तुसा खैर देखने नो ना असा ता टिकटॉक हर जगह देखने तो अल्लाह माफी के तुसा सोच नहीं सकने कि किस हद तो ज्यादा गुजर गए इमाम साहब बहुत ज्यादा अल्लाह जी हाँ जी जी बस दुआ करें मेरे बच्चों के लिए भी अपने लिए भी सब के लिए दुआ
वो जी इन जी कादियानियों के छोटे बच्चों से महफूज अल्लाह इनसे करे। वो भी बड़ी टेंशन पाई है भाई। और बच्चे बिल्कुल बिल्कुल है ना बहुत छोटे ज्यादा छोटे बच्चों ਨੂੰ ਤਿਆਰ ਕਰ ਕਰਕੇ ਭੇਜਦੇ ਜੇ बिल्कुल ਤੇ ਉਹ ਫਿਰ ਨਾ ਕੰਮ ਖਰਾਬ ਹੋ ਜਾਂਦਾ ਹੈ ਤੇ ਉਹਦੀ ਫਿਰ ਵੀਡੀਓ ਬਣਾ ਕੇ ਨਾ ਜੀ ਇਹ ਸੋਸ਼ਲ ਮੀਡੀਆ ਤੇ ਸੁੱਟਦੇ ਨੇ। ਹੈਲੋ जी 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 हमारे बच्चे जो है ना अपने पाकिस्तानी इमाम के पास पढ़ते हैं, ऐसी कोई बात नहीं इंशाल्लाह। तो वो इनको हर चीज से हर जगह से इनको टीच करते हैं, तो जी जी बताते हैं। और हम खुद घर में इनको बताते हैं कि ये किस टाइप के लोग हैं, कहाँ से ये आए, हम खुद बताते हैं। ये पेरेंट्स बताएंगे ना जी, तो फिर इंशाल्लाह बच्चे कहीं भी नहीं जाएंगे जी इंशाल्लाह। जी हम लोग नहीं जी कहेंगे तो ये भी हमारी औलादे हैं, तो ये भी नहीं जाएंगे इंशाल्लाह। मुझे जी तो जज़ाकल्लाह। आप ना नीचे बैठ के सुनिए और कलर किसी को ले अल्लाह लिया हाफिज, जाए। अल्लाह हाफिज, सलाम अल्लाह वालेकुम, वालेकुम याद सलाम रखिए। वालेकुम सलाम अच्छा जी आ जाओ जी आगे जनाब। आ जाओ जी आ जाओ जनाब। आए ने कि नहीं? हेलो जी वही साहब बोले। देखो फिर रिपोर्टर साहब जी उतार दें, फिर वो स्क्रीन वही है। ਓਏ ਹਾਲ ਰੱਬਾ ਪੁੱਤਰ ਜੋ ਮਰਜ਼ੀ ਕਰ ਲਓ, ਮੈਂ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਪੁੱਛ ਕੇ ਹੀ ਰਹਿਣਾ ਹੈ ਕਿ ਤੁਹਾਡੀ ਮਾਂ ਨੂੰ ਗੈਰ ਅਹਿਮਦੀਆਂ ਦੇ ਲਾਮ ਨੂਨ ਕਿਉਂ ਪਸੰਦ ਨੇ। ਇਹ ਭਾਜੀ ਇਹ ਸਵਾਲ ਕੀਤਾ ਹੈ ਲਈ ਖਵਾਨ ਨੇ ਤੇ ਤਾਂ ਜਵਾਬ जी ਦਿਓ जी ਮੇਰਾ जी ਪੁੱਤਰ। ਜਵਾਬ ਨਾ ਜੇ ਨੱਚ ਕਰਦੇ ਹੋਗੇ ਤੇ ਮੈਂ ਤੁਹਾਡੀ ਜਾਨ ਤੇ ਨਹੀਂ ਜੇ ਛੱਡਣੀ ਭਾਵੇਂ ਅਰਸ਼ਾਦ ਕਰੋ। ਕੀ ਹੈਗਾ ਹੈ ਰੱਬੀ ਜੀ ਹੈਗਾ ਏਦਾਂ ਦਾ ਗੱਲ ਨਹੀਂ ਸਮਝ ਆਈ ਕੀ ਕਿਹਾ ਜੇ? ਜੀ ਮੈਂ ਕਿਹਾ ਵੀ ਆਮ ਬੰਦਾ ਵੀ ਨਹੀਂ ਹੈਗਾ, ਮੰਬੀ ਹੈਗਾ ਜਿਹਨੇ ਸਵਾਲ ਕੀਤਾ ਹੈ। ਹਾਂਜੀ ਤੇ ਜਿੰਨਾ ਤੱਕ ਪੁੱਤਰ ਤੁਸੀਂ ਦੱਸਣਾ ਕੋਈ ਤੇ ਕਦਰਾਂ ਵਾਲਾ उस्ताद जी ਇਹੋ ਜਿਹਾ ਮੁਕੱਦਰ ਵਾਲਾ ਕਿਸੇ ਤੇ ਵੀ ਨਾ ਬਣਾਵੇ। ਕਸਮ ਹੈ ਦੁਨੀਆ ਵੀ ਤਬਾਹ ਤੇ ਆਖਰਤ ਵੀ ਤਬਾਹ। ਸਹੀ ਇਹੀ ਨੇ ਮੁਕੱਦਰਾਂ ਵਾਲੇ ਜਿਹੜੇ ਆ ਜਿਹਦੀ ਆਡੀਓ ਤੁਸੀਂ ਸੁਣ ਰਹੇ ਹੋ ਨਾ, ਇਹ ਵੇਖ ਲਵੋ। ਹਾਂ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਆਡੀਓ ਚ ਇਹਨੇ ਆਪਣੇ ਘਰ ਲਈ ਦਾ ਵੀ ਜ਼ਿਕਰ ਕੀਤਾ ਹੈ। ਆਹੋ ਉਹ ਵੀ ਐ ਵੇ ਉਹ ਐ ਵੇ ਮੇਰੇ ਚ ਇਹ ਫਾਲਟ ਸੀ ਕਿ ਮੈਂ ਉਹਨੂੰ ਕਹਿੰਦਾ ਹਾਂ ਕਿ ਬੰਦਿਆਂ ਕਰ ਰਹੀਦਾ ਇਧਰ ਉਧਰ ਮੂੰਹ ਨਹੀਂ ਮਾਰੀਦਾ। ਤੇ ਉਹਦੀ ਜਿਹੜੀ ਮਾਂ ਵੇ ਉਹ ਮਤਲਬ ਉਹਦਾ ਅੱਬਾ ਵੀ ਸਦਰ ਜਮਾਤ ਹੈ ਹਾਂਜੀ। ਤੇ ਉਹ ਆਂਦੇ ਹਾਂਜੀ ਇਹ ਯੂਰਪ ਹੈ, ਅਸਾਂ ਹਰ ਪਾਸੋਂ ਫੁੱਦੀਆਂ ਮਰਵਾਉਣੀਆਂ ਨੇ। ਤੇ ਮੈਂ ਇਤਫਾਕ ਨਹੀਂ ਸੀ ਕਰਦਾ, ਮੈਂ ਕਹਿੰਦਾ ਕਿ ਨਹੀਂ ਇੱਕੋ ਬੰਦੇ ਕੋ ਮਰਵਾਈ ਦੀ ਜਿਹਦੇ ਨਾਲ ਵਿਆਹ ਕੀਤਾ ਹੋਏ, ਠੀਕ ਹੈ। ਤੇ ਉਹ ਅੱਗੋਂ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਵੀ ਉਸੇ ਤਰਬੀਅਤ ਪਾਸੇ ਤੋਰਨ ਡਏ ਹਾਂ। ਤੇ ਘਰ ਮਤਲਬ ਕਿ ਮੇਰੀਆਂ 3 ਸਾਲੀਆਂ ਜਿਹੜੀਆਂ ਨੇ, ਸਦਰ ਜਮਾਤ ਜਿਹੜਾ ਸੁਸਰ ਮੇਰਾ, ਉਹਦੀਆਂ 3 ਧੀਆਂ ਇੱਕ ਅਮਰੀਕਨ ਮੁੰਡੇ ਨਾਲ ਨੱਸ ਗਈ ਸੀ, ਦੂਜੀ ਜਿਹੜੀ ਉਂਝ ਕੱਲੀ ਰਹਿਣ ਡਈ ਹੈ। ਤੇ ਜਿਹੜਾ ਉਹਦਾ ਮੁੰਡਾ ਹੈ ਹਾਂਜੀ ਉਹਨੇ ਜਰਮਨ ਕੁੜੀ ਰੱਖੀ, ਉਹਦੇ ਨਾਲ ਰਹਿੰਦਾ। ਤੇ ਮੈਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਹਿੰਦਾ ਹਾਂ ਕਿ ਠੀਕ ਹੈ ਤੁਸੀਂ ਜੋ ਕਰਨਾ ਕਰੋ, ਪਰ ਮੇਰੇ ਘਰ ਇਹ ਹਰਕਤਾਂ ਨਾ ਕਰੋ। ਤੇ ਉਹ ਮੇਰੀ ਬੁੱਢੀ ਵੀ ਨਹੀਂ ਸੀ ਮੁੜਦੀ। ਤੇ ਮੈਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਮੋੜਦਾ ਹਾਂ ਕਿ ਇਹ ਕੰਮ ਨਹੀਂ ਕਰੀਦਾ ਬਹੂ, ਇਹ ਕੋਈ ਚੰਗਾ ਕੰਮ ਨਹੀਂ, ਠੀਕ ਹੈ। ਤੇ ਉਹ ਆਂਦੇ ਹਾਂਜੀ ਸਾਡੀ ਜਮਾਤ ਤੇ ਸਾਨੂੰ ਇਹੀ ਸਿਖਾਇਆ ਕਿ ਜਿੱਥੋਂ ਫੁੱਦੀ ਵੱਜੇ ਮਰਵਾ ਲਓ, ਠੀਕ ਹੈ ਨਾ। ਤੇ ਉਹ ਬਹੁ ਮੇਰੇ ਚ ਇਹ ਫਾਲਟ ਸੀ ਹੈ। ਹੁਣ ਤੂੰ ਦੱਸ ਤੁਹਾਡੇ ਚ ਫਾਲਟ ਕਿਉਂ ਹੈ, ਕੀ ਵਜ੍ਹਾ ਹੈ? ਵੈਸੇ ਇਹਦੇ ਨਾਲ ਬੜੇ ਜ਼ੁਲਮ ਹੋਏ ਜੇ, ਯਕੀਨ ਮੰਨੋ ਬੜੇ ਜ਼ੁਲਮ ਹੋਏ ਨੇ ਇਹਦੇ ਨਾਲ ਵਿਚਾਰੇ। ਵਾਕਈ ਉਹਦੀ ਜ਼ਨਾਨੀ ਵੀ ਉਹਨੂੰ ਛੱਡ ਕੇ ਤੇ ਪਤਾ ਨਹੀਂ ਕਿੱਥੋਂ ਕਿੱਥੋਂ ਮਰਵਾਉਂਦੀ ਰਹੀ ਹੈ ਉਹ ਜਿਹਦਾ ਉਹਨੇ ਨਾਂ ਲਿਆ। ਤੇ ਅੱਕਿਆ ਪਿਆ ਸੀ ਯਕੀਨ ਜਾਨ। ਉਸਤਾਦ ਮੁਹਤਰਮ ਉਹਨਾਂ ਨੇ ਲਾਸਟ ਡੇਟ 11 ਦਿੱਤੀ ਹੈ, ਕੱਲ ਦੀ ਡੇਟ, ਤੇ ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ ਕੱਲ ਚੇਂਜ ਹੋ ਜਾਏਗਾ ਨਾ। ਹੋ ਜਾਏਗਾ ਕੋਈ ਗੱਲ। ਅੱਛਾ ਭਾਈ ਫਿਰ ਹੋਰ ਤੇ ਫਿਰ ਕੋਈ ਕਾਦੀਆਨੀ ਤੇ ਹੁੰਦਾ ਕੋ ਨਹੀਂ ਪਿਆ, ਥੱਲੇ ਟੇਪੀ ਮਜ਼ਦੂਰੀ ਕਰਦੇ ਨਹੀਂ ਪਏ। ਸਾਹਮਣੇ ਆਓ ਯਾਰ, ਕੋਈ ਝੱਟ ਗੱਲਬਾਤ ਕਰੀਏ। ਆ ਜਾਓ ਭਾਈ ਆ ਜਾਓ। ਤੇ ਆਉਣ ਲੱਗਿਆ ਨਾਲੇ ਵਾਲਦਾ ਨੂੰ ਪੁੱਛ ਕੇ ਆਇਆ ਜੇ ਭਾਈ ਕਿ ਕਿਉਂ ਭਾਈ ਤੂੰ ਸਿੱਖਾਂ ਦੇ ਤੇ ਗੈਰ ਆਮਦੀਆਂ ਦੇ ਲਾਮ ਨੂਨ ਤੇ ਜਾ ਕੇ ਬਹਿਨੀ ਹੈ। ਮੈਂ ਕਿਉਂਕਿ ਇਹ ਸਵਾਲ ਕਰਨਾ ਹੈ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ, ਜਾਨ ਨਹੀਂ ਜੇ ਛੁੱਟਣੀ ਹੈ। ਜਦੋਂ ਵੀ ਆਓਗੇ
सवाल मैं करना जे पुत्र। रेडी मैडी उस्ताद मोहतरम मैं तकरीबन कोई 50-60 मुरब्बियां नूं जड़ा ना शेयर कर दी है लाइव, वेखो आंदे हो। आहो जी जनाब। मुफ्ती साहब नहीं आन लगा कोई भी मुफ्ती साहब, जदों मुफ्ती साहब बैठे होण ते मुरब्बी कित्थे आउंदे जे फिर नहीं आन गया इन्हां ने दसना। और मुफ्ती साहब सुनाओ की हाल चाल है तुहाडा? ठीक हो? चलो अल्लाह तुहानू अपनी हिफ्ज़ व अमान च रखे। देखो सही बंदा की माशाल्लाह मुफ्ती साहब मैं यूट्यूब की वीडियो जो लाइक कीतियां सी, माशाल्लाह सारियां ही जबरदस्त सी। जी मलक तोकीर साहब जी अस्सलाम वालेकुम सर, की हाल मुफ्ती साहब? ठीक ठाक हो? अल्लाह शुक्र। जी मलक साहब सर आवाज का डेट लीचो। अल्हम्दुलिल्लाह सब खैरियत है, हुक्म करो। चलो भाई लास्ट कॉलर जे ओए गल करिया जे फौरी। अच्छा जी उस्ताद नबील चौधरी टेक्टिक दी आवाज आ रही है। वालेकुम सलाम। कैसे हैं मुफ्ती साहब ने एक मिनट जरा तू टिक टिक जेडी कर रहे हैं ना चलो ਉਹਦਾ ਦੱਸ ਉਹ टिक टिक की कर रहे हैं तो आवाज आ जाती। काशिफ चौधरी ਦੇ ਕੰਨ ਬੜੇ ਤੇਜ਼ ਨੇ, बड़े तेज ने ਕੰਨ ਕਾਸ਼ਫ ਫੜ ਲੈਣਾ ਹੁੰਦਾ ਬੰਦੇ ਨੂੰ ਹੈ। टिक टिक पे करदा ਤੇ ਸਮਝਦਾ ਆਵਾਜ਼ ਨਹੀਂ ਆਏਗੀ ਇਹਨਾਂ ਨੂੰ। अच्छा चल काशफ बस भाई बस एंड करिए। अल्लाहु अकबर। रब रखा जी। अस्सलाम वालेकुम व रहमतुल्लाहि। वालेकुम अस्सलाम व रहमतुल्लाहि व बरकातहू।